अनुपमा अपा, रीता भौणी, शोभा मैपत्री, अर्जुन कुमार सामल भाई, अक्षयमाला अपा, प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी सर, अरुण कुमार महापात्र भाई, चंद्रा अपा, अनुसया भौणी, रवींद्रनाथ पंडा आज्ञा, अपराजिता भौणी समस्त को आज कार्यक्रम रे मोर सभक्तिक स्वागत, शुभेच्छा, अभिनंदन सह प्रणाम। जय जगन्नाथ। जाहो ए साहित्य भितरे प्राप्ति आउ तृप्तिर प्रतियोगिता रे मनीष केउठी ना केउठी हारी जाए, जीवन तो केउठी पुणी विजयर साहानाई बजाई जयलाभ करे। संपर्क ममतार अनंत सागर भितरु केतेबेले मोती भली झटके उठे असरा सुभाशिषर पसरा, तो केतेबेले नव प्रभातर सुनेली सूर्य आभारे उद्भासित तो होई नाची जाए। लेउटाणी बेले अविस्मरणीय स्मृति सबु तल्लीन हुए तनु, विभोर हुए आत्मा, सार्थकतार संस्पर्शरे स्पर्श स्वप्नमान जीवन नहीं प्रतीयमान होती, आउ कषि चली थांती जीवनर ज्यामिति आउ भावनार भूगोल। यही तो जीवन, किछि सम्मोहन, किछि आकर्षण, पुणी प्रायश्चितर अंतिम निर्वाचन। ये सब भितर आमे चलीचे, ए साहित्यिक माने चलीचंती, चलिबे जेमिति से दिन कहूथिले सेई दिव्यात्मा जने चलिबी न पड़िबी थकी मुदिबा आगरु आखि। आउ से भली भावरे आम कवि माने कि कौनसी गुण रे कम नुहंती। सेतबेले फकीर मोहन लेखुतिले बा सेतबेले गोदावरी से लेखुतिले कि सेतबेले राधानाथ लेखुतिले, जेमिति भावरे कविता जेमिति लोम टांकुरी उठे, आउ जेमिति तांकर कविता थिला दुर्गमगिरी दुर्ग प्राचीर जीर्ण द्वारे बसी डाके तांत्रिक मंत्र साधने जाग्रत पुरवासी पृथ्वीदारी बारवाटी मड़ा उठ उठ चंचल खोरधार शत सरदार शिर कर उन्नत शिर उठ कंकाल छिड़ु श्रृंखल जाग दुर्बल आजी उठ गत गौरव हृत गौरव मृत गौरव राज। आम कवि माने राति पाहिले नुहे, राति सारा दिन सारा कविता भितर साधना करती। कौन सी गुण रे से माने कम नुहंती, कौन सी गुण रे उणा नुहंती। ये कवि माने विंश शतक रे, विंश दशक रे, विंश शताब्दी रे 2025 मसीह रे ये कवि माने आज सबुबले शाणित हो रही आ निजर मत प्रकाश करुचंती, तांको कविता माध्यम रे जागृत करुचंती। समस्त एई भली भाबरे जागृत करुथांतु। साहित्यर जय हो, भाषा साहित्यर जय हेबा सहित साहित्यिक मानकर जय हो, आउ बाणी भंडार श्री वृद्धि हो। समस्त को मोर प्रणाम। आज रे एई जो पवित्र संध्या रे मु निवेदन रखिबी पंडित प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी महोदय को आज कार्यक्रम रे द्विपद अभिभाषण प्रदान करिवे निजर सभापतित्व वक्तव्य रे। सुस्वागत महाभाग, सुस्वागत। तापरे आमे आजिर जो शीर्षक मु भल पाए तुम कवितार कार्यक्रम आरंभ करिबा। सुस्वागत प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी महोदय, सुस्वागत। जय जगन्नाथ। साहित्य कविबंधु परिवार समस्त कवि मान को मोर प्रणाम। कवि कवयित्री को धन्यवाद दे मुझे कहबी जे प्रणति भौणीकर ये जो अदम्य प्रचेष्टा एवं तार उद्यम ये निश्चित भाव ओडिशार एक गतिधारा जो कवितार साहित्यर गल्पर ये बहु मूल्यवान भाव विभर कथा। जगन्नाथ को प्रणाम करी। विशाल संसार मोह मादक विश्व लागे मधुमय समय श्रुतरे उत्तर बयसे देशे सब मायामय ये जीवन मरणशील अंत काले हेब अंतिम विदाय रही पाप पुण्य फल। तेणु एठी मनुष तो जन्म हब एवं मर तथापि आमर कवितार जो भावटी रहुची भावटी सी कविता को विस्तारित करें। हुए तो कालीजाई बड़ी कविता हो पारे एवं कविता हो पारे सूक्ष्म बिंदुटे
कविता एभଳି एक विभाग जी जहाँ नियम कानून न थाए, नियम कानून भितर से बंधा न थाए। पूर्व कालर एवं पर कालर कथा कवि कहे तार कविता रे। कविर मन मंदिर रे थिबा पृथ्वीर कल्पना मनुष्यर अस्तित्व कथा कही थाए। देश देश रे पानीर फरक, देश देश रे पवनर फरक, मनुष्यर चलन फरक, रीति नीतिर फरक, वेशभूषार फरक, चाहाणीर मध्य फरक अच्छी। जीवन फरक, गोटे गाँ गोटे भाषा भितर सीमाबद्ध नुहे। एठी आम गहण में अक्षमाला आपा अच्छा, चंद्रा मैडम अच्छा, जो मान अनुभूति बहुत असाधारण। मुझे जानी से बहुत दिन तले मानसिंह साहित्य संसद मैंने कविता पढ़ुले। अवस्था सब खाप खाई एठी मनुष्य को चलवा पड़ी थाए। जुग को न मानिबा मनुष्य सब जुग प्रवर्तक होती। जहाँ अच्छी जेतिकी अच्छी ताठार आगु को बढ़िबा एवं किछि करी देखाइबा जीवन दृष्टिर मूल एक दुर्बार असंतोष जहाँ आमको आगु को निये। जी जेमिति अच्छी आम प्रणति भौणींकर साहित्य कविबंधु परिवार तार गोटाए निच्छक उदाहरण। ये मानि नहीं मनुष्य सब भोग करछि। राज्य शासन से शासक, धर्म विस्तार से मठाधीश, शिक्षा व्यवस्था से जरदगव, वास्तव को अस्वीकार करी सेमाने जेपरी मक्का मदीना रे विचरण करती। किंतु आम उपनिषद सब कवि को क्रांतिकारी बोली कही। सेमाने क्रांतिदर्शी एवं दरदी हृदय दरदी जीवनर अजणा चला पथरे चालू चालू से अनेक किछु को बदल पारती कवितार। जमीती आमर अच्छा हेमंत बाबू एवं बाबा वीर किशोर प्रभु, वैज्ञानिक अर्जुन कुमार प्रभु एवं अनेक सुजय कुमार महोदय, वनलक्ष्मी मैडम अच्छा, शुभामयी मैडम अच्छा, अनुपमा मैडम अच्छा, रवींद्र पंडा अच्छा, रीता अपराजिता भौणी अच्छा, अपराजिता मैडम अच्छा, ममता शतपथी अच्छा। कविता मुझे पढ़े प्रतिदिन लेखा देखे एवं से लेखारे किछि नथिले मध्य हुए तो केतेबेले सिद्धार्थ भली पथिकटिए लेखा पढ़ी गौतम बुद्ध पाठी जाई पारे, नरेंद्र भली पथिकटिए विवेकानंद हो जाई पारे। तेणु किछि कहि हबो नै जे सूतिर तलप परे जेबे मुझे जाई टिके सोई अंधारड़ बुकुचिरे देखा दिए केते कला छाई, मेघर पालिंकी चढ़ी खेली जाए लुचकाली खेल, रूपार चांदुआ तले जनसाते केते तारा फूल। ये सब अनुभव नुआ नुआ लगे, से चिन्मयर हो बा से यौवनर हो बा से वर्तमान हो। तेणु कविता सब एक कथा ही कहे, जहाँ आम कवि माने साहित्य कविबंधु परिवार कवि माने जो वयस्क व्यक्ति माने जो बहु अनुभूति संपन्न बहु कविता लिखिले से माने ए पर्यंत एते कविता मु साहित्य बंधु कविवार रे देखिछि पढ़िछि जे ताको मु कहि परिबि नाही। जो टॉपिक दिया है मध्य जो विषय दिया गले मध्य सुंदर भाव में निपुण भाव में से लेखन चालना करती एवं बहु पूरापूरी परिवेश को आनंदमय कर दियंती। समस्त को धन्यवाद, समस्त को बहुत बहुत शुभ अभिनंदन, समस्त को पुणी थे धन्यवाद देवी जे सब कविता केवे हेमहरिणी माया, केवे त्रिपुर मोहिनी काया, केवे काल बैशाखी खरा, केवे श्रावणी बारी धारा, केवे प्रेम विभोर मन, केवे प्रिया प्रीति अभिमान, केवे आजे भग्न मनर ज्वाला, केवे आशा परिजात माला। धन्यवाद धन्यवाद समस्त की देवी, धन्यवाद प्रणदेव की देवी। जहा एमती आशा चली था ये जीवन गति सी कहला बड़ा प्राप्तिर एवं तृप्तिर हो बा जीवन ज्यामिति हो बा भावर भूगोल हो ये एमती चली था। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जाहो आपण इतने सुंदर कथा कहिले, जेमती संग्राम सह श्रद्धा, निर्वाण सह निर्माण, मधुरता सह मर्यादा और धीरता सह धैर्य, निवेदन सह निर्माणर निष्ठा ही जीवन। जहा कि आपण को कथा, आपण को वार्ता, आपणकर
ଏଇ ଯୋଉ ସଭାପତିତ୍ୱ ବକ୍ତବ୍ୟରେ ଆପଣ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି, ଯୋଉ ପୂର୍ଣ୍ଣତାର ଥାଏ ପ୍ରଚଣ୍ଡ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ, ଅସମ୍ଭବ ନର୍ମରତା ଆଉ ବଚନରେ ପ୍ରସନ୍ନତା, ଭାବରେ ଗମ୍ଭୀରତା, ବାଣୀରେ ନିରହଙ୍କାରିତା, ସମ୍ପର୍କରେ ନିବିଡ଼ତା, ଅନୁଭୂତିରେ ଅଭିଷିକ୍ତତା, ଏ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ଉତ୍କଳୀୟ ମାଟି ମଟାଳର ମୃଦୁ ମଧୁର ମହକ ଆଉ ମାନବିକ ବାଲି ବିତାନର ସନ୍ନିଭ ଚମକ ଆପଣ ଫୁଟେଇ ଦେଲେ। ଆପଣଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ସଂକ୍ଷେପରେ ଯୋଉ ବକ୍ତବ୍ୟ ପ୍ରଦାନ କଲେ, ସେ ବକ୍ତବ୍ୟ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆପଣ ତାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ବାସ୍ତବିକ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରିବା କଷ୍ଟକର ବ୍ୟାପାର ନୁହେଁ। ଯଦି ମନରେ ଚେଷ୍ଟା, ନିଷ୍ଠା, ଉଦ୍ୟମ ଆଉ ଏକାଗ୍ରତା ରହେ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅସାଧ୍ୟ ସାଧନ କରିହୁଏ। ଆଜି ସେଇଭଳି ଭାବରେ ସାହିତ୍ୟିକ ମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ, ସମାଜର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଜଣେ ଜଣେ ଧୁରୀଣ ଧୈର୍ଯ୍ୟଟି, ଜଣେ ଜଣେ ଧୁରୀଣ ବାଗ୍ମୀ ଆଉ ତାଙ୍କର ନିଜ ଜ୍ଞାନର ପଟୁତା ସେମାନେ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ନିଜ କଲମ ମୂଳରେ। ଆଉ ଥରେ ଆପଣଙ୍କୁ ମୋର ଶବ୍ଦର ପ୍ରଣାମ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବି, ନିବେଦନ ରଖିବି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଅନ୍ତିମ ପର୍ଯ୍ୟାୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉପସ୍ଥିତ ରହିବେ ଆଉ ଆପଣଙ୍କର ମତାମତ ଆସର ଶେଷରେ ପ୍ରଦାନ କରିବେ। ପ୍ରଣାମ ଆପଣଙ୍କୁ। ଆସିଛି ଆମର ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତ, ଯୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ଇଏ ଗୋଟେ ଅଦ୍ଭୁତ ମୁହୂର୍ତ୍ତ। ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବୋଧହୁଏ ଓଡ଼ିଶାର କୌଣସି ଅନୁଷ୍ଠାନରେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଇନାହିଁ। ଆମେ ତାକୁ ନୂତନ ଭାବେ ଆରମ୍ଭ କରିବା। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା। ଭଲ ପାଇବା କୋଉଠି ନାହିଁ, ପରିବାର ଭିତରେ ଅଛି। ଆମ ପରିବାରରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଛୋଟ ଥାଉ, ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ କକା ଖୁଡିଙ୍କୁ ନେଇକି ଆମର ଯୋଉ ପରିବାର, ସେ ପରିବାର ଭିତରେ ବସୁଦେବ କୁଟୁମ୍ବକମର ନ୍ୟାୟରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଅସୀମ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ଆଉ କେତେ ମମତା ଥାଏ, ଯାହା ଅକଳନୀୟ ଅବର୍ଣ୍ଣନୀୟ। ସେଇଭଳି ଭାବରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଆଉ ସେ ଶୈଶବ କୈଶୋର ଭିତରେ ବନ୍ଧା ହିଁ ନାହୁଁ, ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଯୌବନ, କିଏ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟରେ ପାଦ ବଢଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଆଜି ବି ଆମ ଭିତରେ ବି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏ ଆମର ଗୋଟେ ପରିବାର। ଏ ପରିବାର ଭିତରେ କେତେ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ଆତ୍ମୀୟତା, ଯାହା ଆପଣ ମାନେ ବିଭିନ୍ନ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯେତେବେଳେ ଭେଟା ଭେଟି ହଉଛନ୍ତି, ସେ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧାର ଫଲ୍ଗୁ ଧାରା କିଭଳି ଭାବରେ ପ୍ରବାହିତ ହୁଏ ଆପଣ ମାନେ ଅନୁଭବ କରିଥିବେ। ସେଇଭଳି ଫଲ୍ଗୁ ଧାରା ଆଜି ବି ପ୍ରବାହିତ ହବ ଆମ ଭିତରେ। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା ମାଧ୍ୟମରେ ଅନୁରୋଧ କରିବି ରୀତା ଭଉଣୀକୁ ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ପରିଚାଳନା ଦାୟିତ୍ୱ ଆରମ୍ଭ କରିବେ। ସୁସ୍ୱାଗତ ଭଉଣୀ, ସୁସ୍ୱାଗତ। ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା। ସବୁବେଳେ ଆଇନାରେ ନିଜ ମୁହଁ ଦେଖିବା କେତେ ଯେ ବୋରିଂ। ଯିଏ ନିଜ ମୁହଁ ସବୁଦିନ ଦେଖୁଛି ସେ ହିଁ ବୁଝିପାରିବ। ତେଣୁ ସବୁଦିନ ନିଜ କବିତା ପଢି ପଢି ଯୋଉ ନିରାଶ ଭାବ, ଯୋଉ ହତାଶ ଭାବ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, ଚାଲନ୍ତୁ ଟିକେ କିଛି ଭିନ୍ନ ଭାବ ସୃଷ୍ଟି କରିବା ସାହିତ୍ୟିକ କବିବନ୍ଧୁ ପରିବାରର ଏଇ ନିଆରା ପ୍ରୟାସରେ। ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କବିତା ମାନ ଶୁଣି ନେବା। ସର୍ବପ୍ରଥମ କବିତା ନେଇ ଆସିଛନ୍ତି ଅକ୍ଷମାଳା ମିଶ୍ର ମାଉସୀ, ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିବା। ସ୍ୱାଗତମ ସ୍ୱାଗତମ। ସେ ପଢିବେ ପ୍ରଣତି। ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ସ୍ୱାଗତ, ସୁସ୍ୱାଗତ, ସୁସ୍ୱାଗତ। ମୁଁ ପ୍ରକୃତରେ ଆମର କ'ଣ ହେଉଛି ବିଷୟବସ୍ତୁ, ମୁଁ କ'ଣ ଯେ କବିତା, ସମସ୍ତଙ୍କର କବିତା ଭଲ ପାଇବାଟା ନା କ'ଣ ଯେ ଆମର ମାନେ ହେଡିଂଟା ହେଉଛି ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା। ହଁ, ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା। ଏଇ ଇଏରେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣାଇବାକୁ ଚାହୁଁଛି, ମୋତେ ପ୍ରଣତିଙ୍କ କବିତା ସବୁ ଭଲ ଲାଗେ। ତ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କଲି ମୋତେ ଗୋଟିଏ କବିତାଟେ ପଠାଇଥାନ୍ତି ଯଦି ମୁଁ ପଢ଼ିଥାନ୍ତି ବୋଲି। ସେ ପଠାଇଥିଲେ। ତାଙ୍କର କବିତା ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ସେଥିଲାଗି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରି ତାଙ୍କଠାରୁ କବିତାଟିଏ ଆଣିପାରିଛି। ସେଇଟା ମୋର ଭାଗ୍ୟର ବିଷୟ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ତା ପଢ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ତାର ଶୀର୍ଷକ, କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି କ୍ରାନ୍ତିର ସ୍ୱର। ପାପ ଭାର ବଢ଼େ, ପୁଣ୍ୟ କ୍ଷୟ ହୁଏ, ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ହୁଏ ଅଧିକାର। ମିଥ୍ୟାର ରାଜୁତି, ସତ୍ୟର କାଟତି, ଦିନୁ ଦିନ କ୍ଷୀଣ ନାର୍ଯ୍ୟର। ଅସହ୍ୟ ନିଶ୍ୱାସ, ଜଗତର ହିଂସା, ବ୍ୟଭିଚାର ଏକ ଛତ୍ରତାର। ମୁଣ୍ଡ ଟେକେ ପୁଣି ସଂଗ୍ରାମର ସ୍ୱର, ଉତ୍ତୋଳନ ଅହଙ୍ଗ୍ର ପତନ। ନାମ ଯାର କ୍ରାନ୍ତିର ସ୍ୱର, ନାମ ଯାର କ୍ରାନ୍ତିର ସ୍ୱର। ମୁଁ ଆକ୍ଚୁଆଲି ଭୁଲ କରିଦେଲି। ମୁଁ ଲେଖି ଦେଇଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା, ମୁଁ ମୋବାଇଲରେ ରଖିଦେଲି।
नाम तार क्रांतिर जार क्रांतिर स्वर निश्वास विश्वास हुए अविश्वास एकत्रित एठी नारी नर जागरण आउ संघर्षर क्रांतिर वार्ता निष्ठुर सत्यता बुणे सुख शांति किरणर पाप भार बढ़े पुण्य क्षय हुए विपर्यस्त हुए अधिकार हजी हजी किए खोजी पाई जाए पाइबाकू जाई हजे किए देई देई सर्व हरा विकल रे नेई नेई सबू हराई थाए तमसा हटेई आसे जिए क्रांतिर सुनेली किरण सबुरी अगणारे हस पुणी सिए क्रांतिर सुनेली किरण सबुरी अगणारे हस बुणी दिए उत्तप्त देहरे उत्तप्त माटीरे अशांतिर झंझा बही जाए पहिली परसे मधुर उच्छ्वासे मलय चंदन बास हुए सेठू आरंभ होई थाए सृष्टि स्मृति स्थिर चित्र दोहली चहली जाग्रत चेतना भरु थाए पाप भार बढ़े पुण्य क्षय हुए विपर्यस्त हुए अधिकार मिथ्यार राजुति सत्यर काटती दिनु दिन क्षीण नार्जर शांति टिके पाई खुशी टिके पाई उठे आहत स्वर हेउ पछे युद्ध हेउ विभीषिका लोड़ा आम अधिकार हृदय रे हाहाकार बंदूक गुली रे कलम काली रे उठे क्रांतिर स्वर बंदूक गुली रे कलम काली रे उठे क्रांतिर स्वर बही जाऊ पछे सुनीतर स्रोत होई जाऊ दयाधार असत्य सत्यर दर्शन बढ़ाए कराए एमाटी गौरव वीर शस्त्रे बा निरस्त्रे कर हटाई अंधार फिटाई आलोक उठाई क्रांतिर स्वर पाप भार बढ़े पुण्य क्षय हुए विपर्यस्त हुए अधिकार मिथ्यार राजुति सत्यर काटती दिनु दिन क्षीण नार्जर असह्य निश्वास जगतर हिंसा व्यभिचार एक छत्रतार मुंड टेके पुणी संग्रामर अटे ଏହା पुणी क्रांतिर स्वर ଏହା अटे एक क्रांतिर स्वर प्रणतींकर रचना मते भारी भल लागिला पढ़ी निजको गौरवान्वित मन कली मते बहुत भल लागिला समस्त को मोर पढ़वाटा केमती लगी मु जानी पारुनी बहुत भल लागिला प्रणति धन्यवाद अति रखली रीता तुम कथा सुबु नहीं रे सुबुनी की ना एबे सुबिला आपनकर कविता अप्पांकर कविता सुंदर थिला आपण बहुत सुंदर भाबरे पढ़िले आ आज संयोजना मना अछि चलंतु द्वितीय कवि को डाकिबा मोर गाड़ी मान ड्राइवर नाही द्वितीय कवि को डाकिबा वैज्ञानिक चंद्र मिश्र माउसी को सुनी नेबा कविता करी स्वागतम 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 समस्तंकु एठु शुभ सकाळ और नमस्कार कविबंधु परिवार मु एथि कहूँ गोटे लाइन कहबी से सबु काम कहीं जानी नथिले मोर गोटे बही बाहर करथिला सेतेबेले प्रणति हाथ बढ़ाई देले नानी आमे करबा मते कहीं जानी नांती सेठी अन्य माने किए तमे कोठी अमेरिका रहिच 50 वर्ष तळे हेतला आज अवश्य समस्त जानती किंतु से जो कथाटा प्रणति करिथिले सेटा हम केबे जीवन ने भूली पारिबिनी आउ सेति पई ए जो नुआ कामटी करछ सब बेले सेते बेले केही हाथ बढ़ाई नथिले ये बालेश्वर मु केबे जीवन ने देखिनी भी तेबे भी सुधा सीए गोटे चांस नेइकरी एते सुंदर करिथिले मु बोधे मला पर्यंत सेटा केबे हेले भूली पारिबिनी तेणु से राति अधर डाकंतु दिन रे डाकंतु मु चेष्टा करे आसिया पई बेले बेले आसी पारेनी कारण हमर दिन आ राति मते भी बहुत बयस हे गलानी 74 हे गलानी किंतु मु चेष्टा करे आ गोटे कथा होची मु आजी नेइची हमर प्रिय मोर भल देखंतु मु एठारे रहिची वेस्टर्न कंट्री तेणु मु टिके जोटा मते सुविधा हुए सेटा भी करे जे मते संगे संगे कविता देई पारिबे
कि जी सरल कविता लिखिबे कारण मु बेसी बड़ बड़ शब्द बुझी भी पारेनी सेथिपाई मु आम बनलक्ष्मी भौणी तांकर कविता को देखी हाँ बनलक्ष्मी महांती तांकर कविता को चॉइस करिछि काहेकि ना मते तांकर छोट कविता आउ भाव भी भल आ मु बुझी पारे मु जोटा बुझी पारेनी सेटा खाली बड़ बड़िया करी पढ़ी देवा को भी चाहेनी मु सबले बुझिवा को चाहे सेथिपाई मु मैट्रिक पास पर भी आसे पढ़ी पढ़ी कर वैज्ञानिक हेली कहीं मोर से इनक्यूजेटिव माने कहीं एटा होची कौन से बनलक्ष्मी कविता चॉइस कली कारण मु जेते बेले तांको मागिची मु एटा बुझी परनी मते टिके सिखै दियो कि केमती कौन हबो सब बेले से हाथ बढ़ाई चंदी आउ किछि न बहुत भल भल कविता अछि समस्त भल लेखुचंदी किंतु जो माने मते प्रथम रु सहाय्य करचंदी जेमती मु कहली हमर कवि बंधु परिवार बनलक्ष्मी राति रे भी कहले से सांगे सांगे लेखिकी देदेवे कि मोर टिके संशोधन करदेवे से मु तांकर कविताटी चॉइस करिछि सॉरी मोर बेले बेले इंग्रेजी आसी जाउछि कारण मु केवल ओडिसा रे 17 वर्ष थिली बाकी सब वर्ष बाहर रहिछि मु आ बेसी गप न करके मु गोटे गपुड़ी बहुत गपुड़ी झिया तेणु समस्ते जानती मते मु पथुरिया सायर गपुड़ी झिया मु आ बेसी गप करूनी मु तांकरी कवितार ना होची मिछ माया आ से समय भी आम समस्तंकर आसी आमे माने मो सांग मानकर आसी गलानी सेति पई भी से भल कविताटी मते देइछनी मु सेटा पढिया को डिसाइड करछि मिछ माया मिछ माया भरा ए दुनिया रे स्रष्टा करिछि कि मिया धन दारासुत केही नुहे कार एओटे मिछ दुनिया माया मोहे पड़ी सबु मोर मोर सभिए हुअंती बाई स्वार्थ सरीगले सबु हेबे पर पचारिबे नाही केही धन अरजुछु जहा पाई तुही धन अरजुछु जहा पाई तुही सिए होई जीव पर बार्धक आसिले बल हटी जीव एकांत जीवन सारा मरी चिका पछे मिछे गोड़ाउछु पाखरे तोपाणी अछि विभु चेतना रे आत्मा को परख पाई जीवु सबु किछि मिछ दुनिया रे सत सीना एका महाप्रभु जगन्नाथ मिछ दुनिया रे सत सीना एका महाप्रभु जगन्नाथ तांक निर्देश रे बहुछि पवन सूर्य चंद्र आत जात सत्य सनातन प्रभु जनार्दन चित्तरे ताहांकु चिंत विषया रसरे नम चिले मन विभु पदे लय रख मनलक्ष्मी महांती नड़िया बराई केन्द्रापड़ा रे से रहंती एतिकरी मोर कविताटी तांकर कविताटी शेष हला आशा करे आपण मन को भल लागिथिबो धन्यवाद एपरी अनन्य काम करचंती आ मते भी डाकुचंती सेति पई बहुत बहुत मु तुमन के पाखे ऋणी सब बेले बहुत बहुत धन्यवाद मौसी आपण का आशीर्वाद आम मन को ऊपर एमती थाउ अपा सदा बेले कहंती केतेला भल काम करू जेमती जगन्नाथ का आशीर्वाद आम बड़ मान का आशीर्वाद हमको आगो को ने कहउछि आपण का सुंदर कविता बनलक्ष्मी महांती आपण दुई जण बहुत सारा साधुवाद जणाइबे आगो को बढ़िबे वर्तमान आमे प्रकाश भाई को स्वागत करिबा तांकर सुंदर कविता सह से ममता सप्तती का कविता पढ़िबे जे कि पूरी रा स्वागतम आजिर आसर रे नूतन भावना को रूपरेख देथिबा प्रणति भौणी को स्वागत अभिनंदन आजिर स्वतंत्र आसर रे मु भल पाए तुम कविता मु ममता भौणीकर कविता नहीं मु भल पाए तुमर कविता रूप कल्प तुली तल्प मनोहर ममता स्वाक्षर काव्य कुशलता शिला बक्ष कला कृति भंडार हे शब्द बिंधाणी हृद नेला किणी अर्क क्षेत्र कोणारक तुमर ममता मधुर शब्द मधुबने उत्कलीय शिल्पी भग्न मंदिर विरल से शोभा कीर्ति मनलोभा मूर्ति कथा आज गीति आमर 1200 बढ़ई 12 बरसर सृष्टि अनुपम स्मृति अमर आम परिवार प्रिय भग्नी
कवयित्री श्रीमती ममता शतपथी लेखनी श्रुत मुग्ध मनोहर से सृजनी आपण मान सम्मुखें मुझे आसी पाठ करने आज ही स्वतंत्र आसर रे मु भल पाए तुमर कविता कार्यक्रम रे शीर्षक अर्क क्षेत्र कोणार्क। भग्न कोणार्क हे मग्न तपोवन तपोधन स्थापित अनर्घ लग्ने जीर्ण कलेबर जीर्ण अवयव निर्मित अपूर्व जत्ने गात्रे सोहे तुम अनंत यौवना पाषाण बुके खोदिता पीन पयोधर क्षीण कटिजुक्ता निहाण मुगुर गाथा अनुजा प्रेमिका प्रणय आशाई प्रस्तरे हुई शोभिता झाऊ बण बिथि मर्मर स्वर रे गाए विरह कविता मधु मंजुल नृत्य भंगी सुषमा अपरूपा अनुपमा बाद्यलता मूर्ति कमनीय कांति सौंदर्यर नाही सीमा उत्कलीय चारु कला मुक साक्षी कोणार्क भव्य सर्जना उत्कलर गर्व अतीत स्वाक्षर ढाळे मधुर मूर्छना कालर प्रभावे जरा जीर्ण वृद्ध किंतु आकर्षे सरागे युवा समय की माया रचि थिबे भाबिते विस्मय जागे कोटि जन प्राणी उत्कंठा आणे दर्शन पाई अधीर विदेशु पर्यटक आसंती धाई अद्वितीय ए मंदिर 1200 शिल्पी 12 वर्ष काल क्षुधा तृष्णा भूली गले 12 वर्षर राजस्व नरसिंह मंदिर निर्माण देले विशु महाराणा पुत्र धर्मपद बसाई दधिन उति कारीगर कुल विनाश नुहिबे जीवन करिला इति सूर्य देव मूर्ति भासमान थिले चुंबकर करामती बाला ऋण कर पद छुला अपूर्व से कलाकृति सप्ताश्चर्य मध्य स्थान पाइथिला ब्लैक पागोड़ा नामित काल कबल रे क्षय प्राप्त हेबे तथापि करे चकित जावत चंद्राके कोणार्क महान कीर्ति भास्वर अमर गौरव सौरभ विच्छुरित हुए काल जय कृति सार काल जय कृति सार काल जय कृति सार। धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर कविता कविता रचना जेमती सुंदर तार परिवेशन सेमती सुंदर। आपण दुई जन को बहुत सारा धन्यवाद। से सब बेले आम मन रे एमती कीर्ति स्थापना करिथिबो आ सूर्य चंद्र थिबा तार कीर्ति थिबो। बहुत बहुत धन्यवाद आपण दुई जन को। वर्तमान मु बिनु अपन को स्वागत करबी। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। आज मधुमय परिवेश रे समस्त को प्रतिष्ठा शुभेच्छा शुभकामना। मुझे गाड़ी रे जाऊची आछि तेणु जाजपुर पळै आछि तो मत टिके भी आग सुजोग देछ से बहुत बहुत धन्यवाद। आज आमर ये जो अभिनव आसरटी होची सेतिपई प्रणति को बहुत बहुत शुभेच्छा सहित शुभकामना। जाहु एमती चली था कार्यक्रम भल लगुच जाहु मोर आज पुणी गुगल लिंक खोली गला मु भारी खुशी हो गली। बहुत पुओ को कहली तू चल मत गाड़ी रे छाड़ दे मु बसिकी सेठी मोर लिंक खोलिकी शुणीबी सब मत छाड़ देकी पळेला। ए चश्मा नवा को पळै आस्तिलु। अच्छा मते आज खराळे अर्जुन भाई फोन कले ये आसर होची बोली मु जानि नथिली। जाहु कविता टिए सी मोठू मु तांग पाखु पठेली। सी एते सुंदर कविता टिए लेखिकी देइछंती शीर्षक भी रखिछंती मु भल पाए तुम कविता। मो कविता उपरे तेणु तांको केवल कृतज्ञता जणाइबा छडा मो पखरे किछि नै। बहुत सुंदर कविता टिए लेखिछंती मो कविता उपरे सब मु ताको पढिया को जाउछि। मु भल पाए तुम कविता अर्जुन कुमार सामल कुजंग जगतसिंहपुर। मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता भावभाषा ज्ञान शिक्षार कथा कविता रे तुम रही सबू जीवन गढ़िबा कथा तो सबू पाएनी जेपरी आउ कवि पाएनी सेपरी आउ कविता मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता जीवनर बती घरटी पथ प्रदर्शक अटई सही शुभेच्छा सदिच्छा भरी जही आग को बढ़िबा दिए शिखाई
से कविता करे जगत जीता मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता कवितार भाव बड़ मधुर दिव्यतारे भरे हृदय मोर परम पितांक पाद पद्मरे समर्पण भाव भरे अंतरे भूली हुए नहीं सही कविता मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता आस है लिखिबा सही कविता शुणिबा सही कविता गाथा बांधी होई जीवा स्नेह श्रद्धारे साहित्यिक कवि बंधु परिवार रे साहित्यिक कवि बंधु परिवार रे धन्यवाद समस्त को जय जगन्नाथ भाई को प्रणाम सुंदर कविता लिखि अर्जुन भाई को प्रणाम सह अनंत कोटि कृतज्ञता ज्ञापन करुछि बहुत खुशी लागुछि आज आसर समस्त को धन्यवाद जय जगन्नाथ बहुत बहुत धन्यवाद आज हमर आसर रे जो विषयटी अछि अर्जुन भाई सेठी लिखि दैछन्ती बोली तांको बहुत सारा धन्यवाद देबी आ परिवेशन पई बिनु अपांगु बहुत सारा धन्यवाद समय नष्ट जमा करबी नाही चलंतु स्वागत करिबा कथा साम्राज्ञी आम परिवार रो मंगुआला श्रीमती प्रणति महापात्र बालेश्वर रु से पढ़िबे कविता वैज्ञानिक चंद्रा मिश्र मौसिंकर स्वागतम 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 बहुत बहुत धन्यवाद समस्त को आउ अशेष कृतज्ञता ज्ञापन करछि जा हो समस्ते आज ये शीर्षक सह परिचित हो गले आउ सहमति प्रकाश कले बहुत बहुत धन्यवाद मु सीधा सड़क कविता उपर को जीवी बहुत कविता आज अच्छी आमे कथा न कही सीधा कविता उपर को जीवा कविता पढ़िबा पूर्व एतिकी कहिबी तांको उद्देश्य रे कहिबी मधुटू मधुर लागे मोमार भाषा मधुटू मधुर लागे मोमार भाषा फूलठू कोमल परा ताहा तो आउंसा से मो माँ से नथिले केही नाही कहिबाकू आहा मधुटू मधुर लागे मो मार भाषा जा हो से माँ आ माटी मातृभाषा को मने रखिचंती आउ से ओडिया भाषा रे एते सुंदर कविता गल्प लेखी आज चर्चित चेहरा आ चंदू नानी गपुड़ी झियो भाव रे परिचित आमर एई साहित्यिक कवि बंधु परिवार ने सारा ओडिसा रे तांकर कवितार शीर्षक पिता गुणे पुत्र कविताटी लिखिचंती सुदूर अमेरिका रु आउ पुरी रो पथुरिया साईर झियो चंद्रा मिश्र महोदया पिता गुणे पुत्र लालू मानसिंह नाम ओडिशा देशता धाम माता नाम हेमलता कवि मानसिंह पिता लालू मानसिंह नाम ओडिशा देशता धाम माता नाम हेमलता कवि मानसिंह पिता वृत्ति रे से वैज्ञानिक गवेषणा रे प्रवीण विदेश को पढ़ी गले कानाडा देशे रहिले सेठार बासिंदा होई कले गवेषणा नीति दिन राति परिश्रम अर्जिले विदेशे नाम विशिष्ट टाइम्स पत्रिका छापिला से गवेषणा पुत्रर गारिमा देखी मायाधर हेले खुशी किंतु माता हेमलता कहिले तांकर व्यथा नोबेल प्राइज सिना पाइथांतु लालू भला किंतु माता हेमलता कहिले तांकर व्यथा नोबेल प्राइज सिना पाइथांतु लालू लला एते बाटरे रहिलु कि बड़ काम करिलु देशरे जदि थांतु लोडिले दौड़ी आसंतु माउसी कथा शुणी गपुड़ी मु चिंता कली भाविली देवी की कही जानती कि मो माउसी भूविज्ञान गवेषणा माउसी को नहीं जना सेई विषयटी पाई नोबेल प्राइज नहीं बसिली पाखरे जाई कानरे कहली धीरी तुम पुओ विदेश रे गवेषणा जहा कले विज्ञान से विभागे नाही प्राइजिता संगे मो कथा सुनी माउसी गले संगे संगे रुसी लालूटा मोर बगुला जानिनी कि पाठ पढ़िला लालूटा मोर बगुला जानिनी कि पाठ पढ़िला जदि नाही पुरस्कार से पाठ क्यों कर्मर लालू बाबू एबे बसी मने मने विचारंती जदि लेखि थांती कविता साउंटी थांती प्रशंसा साहित्य क्षेत्र रे पसी सभा समिति रे बसी पाउथांती मानपत्र बाजी थांता ताली मान नथांता मोर गाड़ी अबा कोठाघर बाड़ी होई थांती मु कवि चिरकाल बंची थांती जानी थांते मते सर्वे सारा ओडिशा और विश्व रे पढ़ु थांते मो कविता पिला बुढ़ा आउ जुबा नहेले नाई मु कवि साहित्य सेवा करीबी गढ़िली ओषा जर्नाल एबे उर्मितार नाम प्रवासी धरी कलम
ଲେଖିଲେ କବିତା ଗଳ୍ପ ଦେଶ ବିଦେଶ ହେଉ ଭାଷା ଆମ ବଞ୍ଚି ରହୁ ପ୍ରବାସେ ଧରି କଲମ ଲେଖିଲେ କବିତା ଗଳ୍ପ ଦେଶ ବିଦେଶ ହେଉ ଭାଷା ଆମ ବଞ୍ଚି ରହୁ। ଆପଣ ଶୁଣିଲେ ବୈଜ୍ଞାନିକ ଚନ୍ଦ୍ରା ମିଶ୍ର ମହୋଦୟଙ୍କର କବିତା। ଆଉ ସେ କବିତାଟି ଥିଲା ତାଙ୍କର ଲଲାଟେନ୍ଦୁ ମାନସିଂହଙ୍କ ପାଇଁ ବୋଧହୁଏ ପିତା ଗୁଣେ ପୁତ୍ର। ଲଲାଟେନ୍ଦୁ ମାନସିଂହ ଯେତେବେଳେ ସାହିତ୍ୟିକ କବିବନ୍ଧୁ ପରିବାରର ଏ ଝିଅଟିଏ ପଥୁରିଆ ସାହିରୁ ସମୀକ୍ଷାରେ ଆସିଥିଲେ, ସେ ବହୁତ ଲୋକଙ୍କୁ ସିଆଡେ ଡକେଇ ଆଣିଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କର କାହାଣୀ, ତାଙ୍କର କଥା ସେ କହୁଥିଲେ କିଭଳି ଭାବରେ ଚନ୍ଦୁ ନାନୀ ଆମର ଗପ, କବିତା ଇତ୍ୟାଦି ଲେଖିବା ସହ ବିଭିନ୍ନ ପତ୍ର ପତ୍ରିକାରେ ସେ କବିତା ଲେଖିଲେ ଆଉ ତାଙ୍କର ପ୍ରତିଭାର ବିକାଶ କଲେ। ଯାହା ହଉ ଆଜି ସେଇ ମାୟାଧର ମାନସିଂହ ହୁଅନ୍ତୁ ବା ଲଲାଟେନ୍ଦୁ ମାନସିଂହ ହୁଅନ୍ତୁ, ତତ୍ ସହିତ ଏ ବୈଜ୍ଞାନିକ ଚନ୍ଦ୍ରା ମିଶ୍ର ମଧ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ, ଉଭୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ଶବ୍ଦର ପ୍ରଣାମ। ପୂଜ୍ୟ ସେମାନେ, ପ୍ରଣମ୍ୟ, ତାଙ୍କୁ ମୋର ଶବ୍ଦର ପ୍ରଣାମ। ତାଙ୍କର କବିତା ପଢିବାକୁ ମତେ ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି। ଏଇଭଳି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କବିତା ଲେଖି ବାଣୀ ଭଣ୍ଡାରର ଶ୍ରୀବୃଦ୍ଧି କରନ୍ତୁ ଆଉ ସାହିତ୍ୟିକ ମାନଙ୍କୁ ଭେଟି ଦିଅନ୍ତୁ ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର ସୃଷ୍ଟି। ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆପଣଙ୍କର କବିତା ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଚନ୍ଦ୍ରମୋହୀଙ୍କର ପଢିବା ଶୈଳୀ ଯେମିତି ସୁନ୍ଦର, ଚନ୍ଦ୍ରମୋହୀଙ୍କ କବିତା ବି ସେଇଭଳି ସୁନ୍ଦର। ସତରେ ଭାଷା ସାହିତ୍ୟର ଉନ୍ନତି କ୍ଷେତ୍ରରେ ସେ ଯେମିତି ଆଗୁଆ, ମାନେ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରୟାସରେ ବି ଯେମିତି ସେ ଆଗୁଆ, ତାହା ତ ଆପଣ ମାନେ ସମସ୍ତେ ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକାଠି କରି ଏ ନିଆରା ପ୍ରୟାସରେ ଯୋଡିଦେଲେ। ଆଉ କଣ ତାଙ୍କୁ ଉପମା ଦେବି। ଚାଲନ୍ତୁ, ଚିହ୍ନା ବାମୁଣର ପଇତା ଲୋଡା ହୁଏନି, ସେଇ ନ୍ୟାୟରେ ଆପଣ ସମସ୍ତେ ବୁଝି ଯାଆନ୍ତୁ। ଆଜି ସ୍ୱାଗତ କରିବା ସଂଯୁକ୍ତା ରାଉତ ମହୋଦୟାଙ୍କୁ ତାଙ୍କର କବିତା ସହ। ସେ ପଢିବେ ବବିତା ତ୍ରିପାଠୀଙ୍କ କବିତା। ନାଇଁ, ସଂଯୁକ୍ତା ରାଉତ ନାହାନ୍ତି ଆଉ ସେ ବବିତା ତ୍ରିପାଠୀଙ୍କ କବିତା ପଢିବେନି। ତା ପରବର୍ତ୍ତୀ ଡାକନ୍ତୁ ସଂଯୁକ୍ତା ରାଉତ ମା। ମୁଁ ସିରିଏଲ ଅନୁସାରେ ଯାଉଥିଲି ତ। ଠିକ ଅଛି, ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ କବିତା ପଢିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପଢିବେ ବନଲକ୍ଷ୍ମୀ ମହାନ୍ତି କେନ୍ଦ୍ରାପଡା। ସେ ପଢିବେ ପ୍ରଣତି ମହାପାତ୍ରଙ୍କର ସୁନ୍ଦର କବିତା। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ ତାଙ୍କୁ, ତାଙ୍କଠୁ କବିତା। ଆଜିର ନିଆରା କବିତା ଆସରରେ ମୋର ସମସ୍ତଙ୍କୁ ସାରସ୍ୱତ ପ୍ରଣାମ। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା ଶୀର୍ଷକରେ ମୁଁ ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କ କବିତା ପାଠ କରିବାକୁ ଯାଉଛି। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା ଭାବଭକ୍ତିର ନୈବେଦ୍ୟ ସହ କ୍ରାନ୍ତିର ସ୍ୱର ସମାଜ ସଂସ୍କାର ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କର ବାରତା। ଆଜି ପଢିବି ମୁଁ ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କ ରମ୍ୟ କବିତା, ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା। ଆମ କବିତାର ଶୀର୍ଷକ ଆମ ଗାଁ ଝିଅ ମାଳତୀ। ଆମ ଗାଁ ଝିଅ ମାଳତୀ ଚାଟିଂରେ ଥାଏ ସେମାତି। ଏକା ଚାକିରି ଖଣ୍ଡିଏ କରିଛି, ମୋଟା ଦରମା ବି ସିଏ ପାଉଛି। ଅଣ୍ଡର ଆଡ ସେଟ୍ କିଣିଛି, ଜିଓ ସିମ୍ ଟିଏ ବି କିଣିଛି। ସବୁବେଳେ ନେଟ୍ ଖୋଲା ରଖିଛି। ଚାଟିଂ ଫାଟିଂ ସବୁ କରୁଛି। ଫେସବୁକ୍ ଖୋଲୁଛି, ଫ୍ରେଣ୍ଡ ରିକ୍ୱେଷ୍ଟ ଦେଉଛି, ମେସେଜ ବକ୍ସକୁ ଯାଉଛି, ହ୍ୱାଟ୍ସଆପ ନମ୍ବର ମାଗୁଛି, ଫଟୋ ବାୟୋଡାଟା ଦେଉଛି, ମଜା ଥଟ୍ଟା ପୁଣି କରୁଛି। ଘର ସଂସାର ବି କରିଛି, ପୁଅ କାନ୍ଦି ଗଡୁଛି। ସ୍ୱାମୀ ବି ଢଳେଇ ପଡୁଛି। ଖାଇବା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରି ମୁଢି ଗଣ୍ଡେ ଖାଇ ଶୋଉଛି। ହେଲେ ନିଶା ତ ଜମା ତା ଛାଡୁନି। ନିଶା ତ ଜମା ନ ଛାଡୁଛି। ଏ ଦିନକର ଏଇଆ ଘଟଣା। ଫୋନ ବାଜୁନି ବାଜଣା। ହେଲା ଗଣ୍ଡା ମିସ୍ କଲ। ଦେଖି ଅସମ୍ଭାଳ ତା ହାଲ। କଣ କରିବ ବୁଦ୍ଧି ହଜିଲା। ମୋବାଇଲ ପାଇଁ କାନ୍ଦି ଗଡିଲା। ୟାକୁ ତାକୁ ହେଲା ନେହୁରା। ନିରାଶ ହୋଇଲା ବିଚରା। ସୂକ୍ଷ୍ମ ବୁଦ୍ଧି ମୁଣ୍ଡେ ତାର ଜୁଟିଲା।
सूक्ष्म बुद्धि तार मुंड जुटिला दौड़िए खंडिए जाई आनिला देला देला बळ कसी बांधी मोबाइल देला बळ कसी बांधी मोबाइल क्रिंग क्रिंग शब्द हसे खिली खिली क्रिंग क्रिंग शब्द हसे खिली खिली भूली गला सब गला तो भूली गला सब गला तो माती भूली गला सब गला तो माती एपरा आम गाँ झील मालती एपरा आम गाँ झील मालती मोबाइल छड़ा आउ समस्त को भूलती मोबाइल छड़ा आउ समस्त को भूलती दांत को नेफड़ी अंटा को हलई दांत को नेफड़ी अंटा को हलई फुलई से कथा हुअती फुलई से कथा हुअती पुरुष बंधु बेसी जे तार पुरुष बंधु बेसी से तार महिला को अनफ्रेंड करती महिला को अनफ्रेंड करती से जे आउ कहीं नुहंती से जे आउ कहीं नुहंती आम गाँ झील मालती से जे आउ कहीं नुहंती आम गाँ झील मालती। धन्यवाद भौणी मते आपनकर कविताटी पढ़िबार सुजोग दे थारु मु आपन निकट कृतज्ञता ज्ञापन करछि। बहुत बहुत धन्यवाद रणती अपा एमितिया मजालिया कविता मॉडर्न जुगर सडन नारी गोटे कविता मु सुनिथिले ए कविता भी बहुत मजेदार आ प्रणति अपा ए सुंदर कविताटी बनलक्ष्मी महांती गो स्वर रे बहुत सुंदर थिला। चलंतु जे बेसी चबर चबर करे आ बहुत कथा कहे से आज कम कथा कहूची चलंतु तारी कविता सुनि नेबा। शोभामयी पत्री भौणी कर कविता मु पढिबा को जाउछी। रीता भौणी टिके डिस्टर्ब करछि मो ना डाकी सारी चंती की रीता भौणी। हेलो रीता भौणी नाई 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 ना आपण ना फॉरेन पढ़ रीता पढ़ कविताटी शुणी नेबा। मु आगामी कालीर भविष्यत अशिक्षा अंध इलाका को अतिक्रम करने मोर दायित्व कर्तव्य आवश्यकता मध्य समय बदली मुरेबी नुहे रेबती आगामी कालीर भविष्यत मु अजाजित नुहे ना अलोड़ा अखोजा ना मु दुर्बला ना भी कहा मुंडर भोज मु कहा मुंडर बोझ नुहे आखिरे मोर अकलन स्वप्न माटी टू महाकाश पर्यंत सबुठी मोर छाप मु स्रष्टा नुहे सृष्टि मोठू आरंभ मु स्रष्टा नुहे सृष्टि मोठू आरंभ मु आगामी कालीर भविष्यत मो अस्तित्वर गर्भाशय अंधकार क्रूरतार शिकार हेबा पाई नुहे बंद कोठरी रे निर्यातित हेबा पाई नुहे कि केउ रंग महलर शोभा पाई नुहे बरं मु कहा दीर्घ श्वासर अंश बरं मु कहा दीर्घ श्वासर अंश मु शक्तिमयी संसार पालिबा अशेष अशेष प्रतिभार अधिकारिणी मु झुंटीबा शिखिनी हारिबा पसंद करेनी मु झुंटीबा शिखिनी हारिबा पसंद करेनी आलस्य औपचारिकता खोजेनी असत्य सहेनी भय को डरेनी दाम्भिकता हारेनी अन्याय विरुद्ध रे स्वर उत्तोलन पई सर्वदा प्रस्तुत मु आगामी कालीर भविष्यत प्रणाम आशा करे मोर एक शोभामयी पत्री भौणी का कविता मो स्वर रे आपण मानकु निश्चय भल लागिबो। जय जगन्नाथ। चलतु आगो को बढ़िबा मो पाखरे समय नहीं आज बहुत सुंदर सुंदर कविता मान आपण माने सुनी सारलेनी। चलतु स्वागत करिबी प्रशांत कुमार राहुल भाई को से पढ़िबे हेमंत कुमार साहू भाई कर कविता। स्वागतम स्वागतम स्वागतम। समस्त को सारस्वत प्रणाम। आज ये निरा कार्यक्रम प्रणत को हृदय कृतज्ञता जनाऊँगी। मोर टिके घर काम विलम्ब होता क्षमा मांगी। हेमंत भाई को कवितार शीर्षक हूँ विचित्र दुनिया। ईश्वर को सृष्टि प्रभु परमेष्टि एमिति करिले तियारी जल वायु अग्नि धरित्री आकाश पहाड़ पर्वत आबुरी तीन भाग जल एक भाग स्थल एपरी हुईछि गठित सेही स्थल मध्य जीव जंतु वास जंगल बनानी सहित चाष जमी दही खाद्य
ଯୋଗାଉଛି, ଫଳମୂଳ ଦିଏ ବୃକ୍ଷ, ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନୀର କର୍ମ କରି ଚାଲେ ଧରି ବିଜ୍ଞାନର ହାତ। କି ପ୍ରଖର ବୁଦ୍ଧି ମଣିଷ ମୁଣ୍ଡରେ, ପହଞ୍ଚୁଛି ଚନ୍ଦ୍ର ପୃଷ୍ଠେ, ଉପରେ ଉଡୁଛି ପାଣିରେ ବୁଡୁଛି, କେବେ ଗଳିଯାଏ ଗର୍ତ୍ତେ। ନୂଆ ନୂଆ ଯନ୍ତ୍ରପାତି ଦିଆଛି, ବିଜ୍ଞାନ କୌଶଳ ଥୁଇ, ବର୍ଷା କରାଉଛି ଇନ୍ଦ୍ର ସମସେହୁ ଉପରକୁ ଗ୍ୟାସ ଦେଇ। ଚାଲାକ ମଣିଷ ସବୁ କରି ପରେ, ସବୁ ମଧ୍ୟ ପାରେ ଭାଙ୍ଗି, ସେ ପାଇଁ ତା ବୁଦ୍ଧି ହୋଇଅଛି ଭ୍ରଷ୍ଟ, କଳିକାଳ ଦିଏ ବୁନ୍ଦି। ସାଧାରଣ ବୁଦ୍ଧି ମୁଣ୍ଡରେ ପଶୁନି, ଯାଏ ଅନ୍ୟାୟ ପଥରେ, ପିତା ମାତା ପରି ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ ସେହି ହତାଦର କରେ। ଜଙ୍ଗଲ ନାସିଲା, ବିପଦ ଡାକିଲା, ଜଳବାୟୁ ପ୍ରଦୂଷିତ, ହଳ ବୁଦ୍ଧି କାଢି ଅପଥେ ଚାଲିଲା, ପାଉନାହିଁ ହାତ କାତ। ନିଜେ ହିଁ ନିଜକୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ମଣୁଅଛି, ଧନ ଗଦା ପରେ ବସି, ଆନକୁ ସର୍ବଦା ଛୋଟ ମଣୁଅଛି, ଗର୍ବ ଅହଙ୍କାରେ ବସି। ଧନ୍ୟରେ ମଣିଷ ସୁନ୍ଦର ସୃଷ୍ଟିକୁ, ବାନ୍ଦର କରୁଛ କାହିଁ, ଆସୁଛି ପ୍ରଳୟ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବୁ, ଆସୁଛି ପ୍ରଳୟ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବୁ, ସମୟ ପାଇବୁ ନାହିଁ। ସରିଲା କବିତାଟି। ବହୁତ ବହୁତ ସମସ୍ତ ଧନ୍ୟବାଦ। ମତେ ପଢିଥିବାରୁ ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି। ଧନ୍ୟବାଦ। ସମସ୍ତେ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ। ହେମନ୍ତ କବିତା ମୋ କବିତା ସୁବିଧା ତ ଶୁଣିଲେ, ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବା ମମତା ଶତପଥୀ ମହୋଦୟାଙ୍କୁ କେନ୍ଦ୍ରାପଡାରୁ। ସେ ପଢିବେ ମୋ କବିତା, ରୀତା ପ୍ରଜିତା ମହାନ୍ତିଙ୍କ କବିତା। ସ୍ୱାଗତ କରୁଛି ମମତା ଶତପଥୀ ମହୋଦୟାଙ୍କୁ। ଆଜ୍ଞା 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 ଧନ୍ୟବାଦ। ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କର ଏ ନିଆରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ମୁଁ ଅନେକ ଗ୍ରୁପରେ ଅଛି, କିନ୍ତୁ ଏଇ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏ ଗ୍ରୁପରେ ପୁରା ନିଆରା। ଆଉ ରୀତା ଭଉଣୀ ତ ମୋର ବୋଧେ 15 ବର୍ଷ ତଳୁ ପରିଚିତ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଓଡ଼ିଶା ଯେତେବେଳେ ମୋତେ ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ କରୁଥିଲା, ତା ପତ୍ରିକାରେ କେବଳ ମୋର ଗପ କବିତା ବାହାରିଥିଲା ବୋଲି ମୁଁ ଷ୍ଟେଜ ଉପରେ ଦେଖିଥିଲି ରୀତା ଭଉଣୀକୁ କବିତା ସଂଯୋଜନା କରିଥିଲେ। ମୋତେ କାଲି ଫାଷ୍ଟ ପ୍ରକାଶ ମିଶ୍ର ଭାଇ ଏ ବିଷୟରେ ଜଣେଇଲେ। ମୁଁ କହିଲି ନାଇଁ, ତ ଲିଖିତ ଗଳ୍ପ ଆସରେ ଥିଲା। ପ୍ରକାଶ ଭାଇ କହିଲେ କି ନାଇଁ ନାଇଁ ଚେଞ୍ଜ ହେଇଛି, ଆପଣ ଗୋଟେ କବିତା ଦିଅନ୍ତୁ, ଆପଣ ଗୋଟେ କବିତା ବି କଲେକ୍ସନ କରନ୍ତୁ। ବୋଧହୁଏ ରାତି 11 ହେଇଯାଇଥିଲା। ମୁଁ ରୀତା ଭଉଣୀକି ମେସେଜ କଲି, ଆଉ ରୀତା ଭଉଣୀ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରେସ୍ପଣ୍ଡ କଲେ। ମୋତେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲା, ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲା। ଆଉ ମୁଁ ଆଉ ବେଶୀ ଡେରି କରି ଗପିବିନି। ତାଙ୍କ କବିତାଟି, ରୀତା ଭଉଣୀଙ୍କ କବିତା, ହୋଇଯାଆନ୍ତି କି ମୁଁ ପକ୍ଷୀଟିଏ, ଖୋଲା ଆକାଶ ହାତ ଠାରି ଡାକୁଛି। ହଁ, ମୋତେ ଖୋଲା ଆକାଶ ହାତ ଠାରି ଡାକୁଛି। ମୁଁ ଯଦି ପକ୍ଷୀଟିଏ ହୋଇଥାନ୍ତି, ମୁକ୍ତ ମନ ନେଇ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହ ମେଳି ହୋଇ ବାଦଲରେ ଉଡ଼ି ବୁଲନ୍ତି। ମୁଁ ଯଦି ପକ୍ଷୀଟିଏ ହୋଇଥାନ୍ତି, ମୁକ୍ତ ମନ ନେଇ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହ ମେଳି ହୋଇ ବାଦଲରେ ଉଡ଼ି ବୁଲନ୍ତି। କେଉଁଠି ଗୋଟିଏ ଘଞ୍ଚ ବୃକ୍ଷ ଦେଖି କାଠି କୁଟା ଦେଇ ତୋଳନ୍ତି ବସାଟିଏ, ସେଠି ଜୀବନର ଭିନ୍ନ ମାଦକତା ଥାଆନ୍ତା। ଖୋଲା ଆକାଶରେ କେବେ ଖରା, କେବେ ବର୍ଷାରେ ଭିଜନ୍ତି। ମୁଁ ଖୋଲା ଆକାଶରେ କେବେ ଖରା, କେବେ ବର୍ଷାରେ ଭିଜନ୍ତି, ହେଲେ ନଥାନ୍ତା ମୋ ପାଦରେ ବନ୍ଧନର ଶିକୁଳି। ହଁ, ନଥାନ୍ତା ମୋ ପାଦରେ ବନ୍ଧନର ଶିକୁଳି। ମନରେ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ପୂରା କରି ହୁଏନି, ମନରେ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ପୂରା କରି ହୁଏନି। ମୁଁ ପାଟି ଖୋଲି ମୋ ଛୁଆ ପକ୍ଷୀଟାକୁ ଖାଦ୍ୟ ଦେଉଛି। ବୋଉ ଡାକୁଛି, ମତେ ମୋ ବୋଉ ଡାକୁଛି। ସେତେବେଳଠୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି କେତେ ବିଳିବିଳେଇ ହେଉଛୁ, ସେତେବେଳଠୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି କେତେ ବିଳିବିଳେଇ ହେଉଛୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣଙ୍କୁ। ସତରେ ଏ କବିତାଟି ସୁନ୍ଦର ତ ଥିଲା, ଆପଣଙ୍କ ମୁଖରେ ଏ କବିତାଟି ଆହୁରି ସୁନ୍ଦର ହେଇଗଲା। ସେଇଥିପାଇଁ ତ ଅପାଙ୍କର ଏ ନିଆରା ପ୍ରୟାସ ଯେ ଜଣଙ୍କ କବିତା ଆଉ ଜଣଙ୍କ ମୁହଁରେ କେମିତି ଶୁଭିବ, ବହୁତ ବହୁତ ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ସ୍ୱାଗତ କରିବି ହେମନ୍ତ କୁମାର ସାହୁ ଭାଇଙ୍କୁ। ସେ ପଢିବେ କବିତା ପ୍ରଶାନ୍ତ କୁମାର ରାଉତ ଭାଇଙ୍କର। ସ୍ୱାଗତମ ସ୍ୱାଗତମ ସ୍ୱାଗତମ। हेमंत भाई म्यूट ହେଇଗଲେ ତ। ନା ଠିକ ଅଛି। ହ୍ୟାଲୋ, ଶୁଭିଲା ତ? ସାହିତ୍ୟ କବିବନ୍ଧୁ ପରିବାରର ମୋର ସମସ୍ତ ବିଜ୍ଞ ପ୍ରାଜ୍ଞ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଆଜି ଏହି ନିଆରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ମୁଁ ପ୍ରସାଦ ଭାଇଙ୍କର
ମୋ ପ୍ରଥମ ଗୁରୁ ନାମକ କବିତାଟି ପାଠ କରୁଛି। ଯାହା ଭାଇଙ୍କ କବିତାଟି ବହୁତ ସୁନ୍ଦର କବିତା। ଏବେ ଶୁଣନ୍ତୁ। ମୋ ପ୍ରଥମ ଗୁରୁ। ହୃଦୟ ମନ୍ଦିର ବାଲ୍ୟ କାଳରୁ ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧାର ଦୂର କରି ସ୍ନେହ ତ୍ୟାଗ ଫଳ ଦେଇ ବଢାଇଲେ ଭଲ ମଣିଷଟେ ଗଢି। ଧର୍ମ ନୈତିକ ସଦାଚାର ଶିକ୍ଷା ମଣିଷ ଭିତରେ ମଣିଷ ପରି ଗଢି ମଣିଥିବେ ସ୍ୱପ୍ନକୁ ସତ୍ୟ ମୋର ପିତାମାତା ପ୍ରଥମ ଗୁରୁ। ସୁଚିତା ସଂସ୍କାର ଦେଇ ବଢାଇଲେ ମୋ ଜୀବନ ପ୍ରେମ ତରୁ। ମନେ ପଡେ ପିଲାଦିନେ ପାଖ ଘରେ ହେଲେ ପାଟିତୁଣ୍ଡ ପର ନିନ୍ଦା କଳହ ଶୁଣି ଆମ ପବିତ୍ର ମନ ବିଗାଡ଼ି ନ ଦେଉ ମୁଣ୍ଡ। ମା ଆଣୁଥିଲେ ଟାଣି ବୁଝି ପାରୁଛେ ବେ ମାଙ୍କ ସେଇ ହିତବାଣୀ। ଆଜି ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ବେଳେ ପର ନିନ୍ଦା କେତେ ଭୟଙ୍କର ମନେ ପଡେ ଗୀତା ମାତାଙ୍କ ସେ ଅମୃତ ବାଣୀ। ଗୁଣଗ୍ରାହୀ ହେବା ସଭିଙ୍କୁ ନିଜର ମଣି ଲଭିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଶ୍ରୀ ପାଦ ପଦ୍ମ। ଏଇ ପିତାମାତା ଏଇ ବସୁଦେବ ଦେବକୀ ପାଇଁ ରେ ମୂଢ ମନ ଜରାଶ୍ରମେ ନେବାକୁ ବଳାନା ମନ। ଦେବତା ସମାନ ଦେବା ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ଦୋହିଙ୍କୁ ହେ ମୋର ଅମୃତ ସନ୍ତାନ। ସଭିଙ୍କୁ ଭଲ ପାଅ ଅନ୍ତର ଦେବତା ଉଠିବେ ଚେଇଁ ସ୍ୱାର୍ଥକୁ ହେବ ଦେବ ଦୁର୍ଲଭ ଜନ୍ମ ସନ୍ତୋଷ ହେବେ ଜଗତ ସାଇଁ। ବନ୍ଦେ ମୋ ପ୍ରଥମ ଗୁରୁ ପିତାମାତା ସେଇ ବନ୍ଦେ ମୋ ପ୍ରଥମ ଗୁରୁ ପିତାମାତା ସେଇ ବନ୍ଦେ ମୋ ପ୍ରଥମ ଗୁରୁ ପିତାମାତା ସେଇ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ପ୍ରସ୍ତାବ। ଧନ୍ୟବାଦ। ଚାଲ ସ୍ୱାଗତ କରିବା ଶୋଭାମୟୀ ପତ୍ରୀ ଭଉଣୀଙ୍କୁ। ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର जय जगन्नाथ। शुभ संध्या। सर्वप्रथमे मु आसर उपस्थित समस्त ज्येष्ठ श्रेष्ठ द्वितीय स्रष्टा मानक प्रणाम जनाऊँगी एवं आज शून्यपथ संजीकरण उत्सव कौतूहलपूर्ण नियारा कार्यक्रम सुसंपर्क स्थापन नियारा कार्यक्रम कविता पाठोत्सव मु भल पाए तुम कवितार मते कवि कविता श्रीजुक्त प्रकाश मिश्र महोदय जहाँ को मु नना बोली संबोधन करे। ननार अर्थ पूरी भाषा रे बापा कहतु कि आम केन्द्रापड़ा बड़ भाई से जहाँ भी कहतु मोर पूज्य कविवर स्वरचित कविता पाठ कर सौभाग्य मिली मु निजक धन्य मन कर। कवितार शीर्षक हूँ जन्म भूईर रखिबा मान। जन्म भूईर रखिबा मान रे माँ माटी ममता नहीं। जन्म भूईर रखिबा मान रे माँ माटी ममता नहीं। आसु खरा वर्षा काकर कुहुड़ी बढ़ी मरुड़ी की धोई। आसु खरा वर्षा काकर कुहुड़ी बढ़ी मरुड़ी की धोई। गाँ भाई बंधु कुटुंब सहित रही बांधी होई। गाँ भाई बंधु कुटुंब सहित रही बांधी होई। तापाणी पवन अमृत समान बंची पी गाँ बाड़ी बगीचा नंदन कानन खेत काम धेनु गाई। गाँ बाड़ी बगीचा नंदन कानन खेत काम धेनु गाई। शांति निकेतन गाँ तोटा छाई मंदाकिनी तार नई। पहाड़ पर्वत उच्चश्रवा अश्व गिरी श्रृंग ऐरावत। पहाड़ पर्वत उच्चश्रवा अश्व गिरी श्रृंग ऐरावत। गाँ सांग मेली सुधर्मा सभा की मालती भाईर हाथ मातली भाईर हाथ क्षमा करिवे मातली भाईर हाथ। गाँ नदी नाल पुष्करिणी ह्रद बारी सुधा रस सम। गाँ नदी नाल पुष्करिणी ह्रद बारी सुधा रस सम। झरणा प्रपात स्वच्छ बारी धारा प्रेरणा स्रोत आम। कल कल नाद संगीतर स्वर भेरी तुरी पशुराव। कल कल नाद संगीतर स्वर भेरी तुरी पशुराव। झम झम वर्षा घुंगुर बाजेणी बीणा पक्षी कुहू शब्द। बिजुली लगई सतेकी रोशनी घड़ी ढोल वाद्य। बिजुली लगई सतेकी रोशनी घड़ी ढोल वाद्य। गाँ जन गहली मेलण ठुबली आहा केड़े सुखप्रद। नीति लागे सिना कली कर ताल आपणा आपणा मेली। नीति लागे सिना कली तकराल आपणा आपणा मेली।
କେତେ ଭୋଜି ଭାତ ମାନ ଓ ମହତ ସରଗ ସୁଖଟୁ ବଳି ସରଗ ସୁଖଟୁ ବଳି ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ସଭିଏଁ ପାଖରେ ବଖରେ ହେଉ ବି ଘର ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ସଭିଏଁ ପାଖରେ ବଖରେ ହେଉ ବି ଘର ଏକାଠି ହସନ୍ତି ଏକାଠି କାନ୍ଦନ୍ତି ହେଲେ ହେଉ ସାତ ପର ହେଲେ ହେଉ ସାତ ପର ତେଲ ଲୁଣ ଠାରୁ ଚାଉଳ ପରିବା ମାଗିଲେ ନଥାଏ ରାଗ ତେଲ ଲୁଣ ଠାରୁ ଚାଉଳ ପରିବା ମାଗିଲେ ନଥାଏ ରାଗ ବିଭା ପୁଆଣିଠୁ ଗାଁ ମଶାଣି ସବୁଥିରେ ସହଯୋଗ ସବୁଥିରେ ସହଯୋଗ ଗାଁର ଚଳଣି କୂଳ ଭୁଆ ଶୁଣି ସଭିଙ୍କ ସରଗ ପରି ଗାଁର ଚଳଣି କୂଳ ଭୁଆ ଶୁଣି ସଭିଙ୍କ ସରଗ ପରି ଶରଧା ଆଦର ମମତା ବନ୍ଧନ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ଭାବ ଡୋରି ସ୍ନେହ ପ୍ରେମ ଭାବ ଡୋରି କୃଷି କ୍ଷେତ୍ର ଅବା ବେପାର ବାଣିଜ୍ୟ ହେଉ ଶିଳ୍ପ କାରିଗରୀ କୃଷି କ୍ଷେତ୍ର ହେଉ ବା ବେପାର ବାଣିଜ୍ୟ ହେଉ ଶିଳ୍ପ କାରିଗରୀ ଜୁଝିଲା ବେଳକୁ ସବୁ ଏକ ମନ ସତେ ଅବା ଭାଗିଦାରୀ ସତେ ଅବା ଭାଗିଦାରୀ ଧନୀ ବା ଗରିବ ଚାଳ କୋଠା ଘର ସବୁ ଲାଗେ ଏକା ପରି ଧନୀ ବା ଗରିବ ଚାଳ କୋଠା ଘର ସବୁ ଲାଗେ ଏକା ପରି ପର୍ବପର୍ବାଣୀ ଜାନି ଯାତରାରେ ନାଚୁଥାନ୍ତି ହାତ ଧରି ବାଡ଼ି ଫଳମୂଳ ପନିପରିବାଠୁ ଗାଡ଼ିଆ ପୋଖରୀ ମାଛ ବାଡ଼ି ଫଳମୂଳ ପନିପରିବାଠୁ ଗାଡ଼ିଆ ପୋଖରୀ ମାଛ ସବୁ ଦିଆ ନିଆ ଓଡ଼ିଶା ପଡ଼ିଶା ସବୁ ଦିଆ ନିଆ ଓଡ଼ିଶା ପଡ଼ିଶା ଭାବଧାରା ଭାରି ସ୍ୱଚ୍ଛ ପୂର୍ବ ସଭ୍ୟତା ସଂସ୍କାର ସଂସ୍କୃତି ପୂର୍ବ ଚଳଣି ଧରି ପୂର୍ବ ସଭ୍ୟତା ସଂସ୍କାର ସଂସ୍କୃତି ପୂର୍ବ ଚଳଣି ଧରି ଗାଁ ମାନ ମହତ ଗୌରବ ଗାରିମା ଆଜି ଅଛି କାଲି ପରି ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ଘାଟେ ନା ପାରି କରିବା ହୋଇ ନାଉରି ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ଘାଟେ ନା ପାରି କରିବା ହୋଇ ନାଉରି କର୍ମକ୍ଷେତ୍ରେ ରଣ ହେଉ ଆମ ପଣ ମଇଁଷିର ସିଂହ ପରି କର୍ମକ୍ଷେତ୍ରେ ରଣ ହେଉ ଆମ ପଣ ମଇଁଷିର ସିଂହ ପରି ଜନମ ଭୂଇଁର ରଖିବାକୁ ମାନ ଜନମ ପରା ମୋ ଗାଁ ଜନ୍ମଭୂମିର ରଖିବାକୁ ମାନ ଜନମ ପରା ମୋ ଗାଁ ଗାଁ ପାଣି ପବନ ମାଟି ଅବଦାନ ପାଇଁ ଏ ସହର ନାଁ ସଳିତା ପରିକା ଜଳି ଜଳି ଆଜି ଗାଁ ପ୍ରଗତିର ଜ୍ୟୋତି ସଳିତା ପରିକା ଜଳି ଜଳି ଆଜି ଗାଁ ପ୍ରଗତିର ଜ୍ୟୋତି କର୍ମ ନ୍ୟାୟ ଧର୍ମ ପଥେ ଚଳି ଚଳି ରଖିଛି ଦେଶ ସୁଖ୍ୟାତି ଜନ୍ମଭୂମିର ରଖି ସେହି ଟେକ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ହେବା ଆମେ ଜନ୍ମଭୂମିର ରଖି ସେହି ଟେକ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ହେବା ଆମେ ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ହୋଇ ଅଗ୍ରଣୀ ଚାଲିବା ମୁଣ୍ଡ ଟେକି ଧରା ଧାମେ ନିଶ୍ଚୟ ନୁହେଁ ଆମ ଦେଶ ଜନନୀର ସୁଯୋଗ୍ୟ ବୀର ସନ୍ତାନ ନିଶ୍ଚୟ ନୁହେଁ ଆମେ ଦେଶ ଜନନୀର ସୁଯୋଗ୍ୟ ବୀର ସନ୍ତାନ କୃଷି ଠାରୁ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ର ଲଢ଼ିବାରେ ରଖି ଜନ୍ମଭୂମି ମାନ ନମସ୍କାର। ବହୁତ ସୁନ୍ଦର ସ୍ୱାଗତ କରିବା ସେ କାହା କବିତା ପଢିବେ ସେ ନିଜେ ଜଣେଇବେ। ସ୍ୱାଗତମ୍। କାହାକୁ ଡାକିଲ? ଅର୍ଜୁନ ସମସ୍ତେ। ଆଚ୍ଛା ଅର୍ଜୁନ ଭାଇ ଆପଣ କବିତାଟି ପଢିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଭାଇ। ଆଜ୍ଞା। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ଆଜିର ଏହି କବିତା ଆସରରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଣାମ କରୁଛି। ଆଜିର ମୁଁ ଯେଉଁ କବିତା ପଢିବାକୁ ଯାଉଛି ତାହା ଆମର ସମ୍ମାନୀୟ ଭଉଣୀ ବିନୋଦିନୀ ଦାସ ମହୋଦୟାଙ୍କର। ତାଙ୍କର କବିତା ହେଉଛି କବିତା ଶୀର୍ଷକ ଏଇ ମନ ଏକ ଉଡା ଚଢେଇ। ଏଠି ମୁଁ ଟିକେ ସୂଚନା ରଖିବି ଯେ ବିନୋଦିନୀ ଭଉଣୀ ସେ ଏଇ ମନ ଉପରେ ଏ ଯୋଉ କବିତାଟି ଲେଖିଛନ୍ତି ସେ କବିତା ଗୋଟିଏ କବିତା ନୁହଁ ତାଙ୍କର, ସେ ମନ ଉପରେ ମନ ମନ୍ଦିର ବୋଲି ଏକ ପୁସ୍ତକ ଲେଖିଛନ୍ତି। ସେଥିରେ 108ଟି ମନ ଉପରେ କବିତା ଲେଖିଛନ୍ତି। ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିଛନ୍ତି। ତାଙ୍କର କବିତାର ପ୍ରଥମ କବିତାର ତାଙ୍କର ଯୋଉ ବହି ଲେଖିଛନ୍ତି ପ୍ରଥମ କବିତାର ପ୍ରଥମ ପଦଟିର ଅର୍ଥ ହେଉଛି ମନ ଯଦି ବୃନ୍ଦାବନ
ହୁଏ ସେଠି ଭଗବାନ ନିତ୍ୟ ବାସ କରିବେ। ଏବଂ ଶେଷ କବିତାର ଶେଷ ପଦଟି ହଉଛି ଯଦି ମନ ଆକାଶରୁ ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧାର ଦୂରେଇ ଯିବ ତେବେ ସେଠି ନିଶ୍ଚୟ ଜ୍ଞାନର ସୂରୁଜ ଉଦୟ ହେବେ। ନିଶ୍ଚୟ ଜ୍ଞାନର ସୂରୁଜ ଉଦୟ ହେବେ। ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ବିନୋଦିନୀ ଭଉଣୀଙ୍କର ଏଇ କବିତା ଶୀର୍ଷକ ଏଇ ମନ ଏକ ଉଡ଼ନ୍ତା ଚଢ଼େଇ। ଦେଇର ଦେହରେ ଚେତନା ରୂପରେ ଏଇ ମନ ଏକ ଉଡ଼ା ଚଢ଼େଇ କେତେବେଳେ ଯାଇ କେଉଁଠି ପହଞ୍ଚେ ନିଜେ ବି ତାହାକୁ ଜାଣି ନଥାଇ ଦିଗନ୍ତ ପ୍ରସାରୀ ଏହାର ପକ୍ଷଟି ନାହିଁ ତାର କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସୀମା। କଳ୍ପନା ନେତ୍ରରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରଙ୍ଗ ବୋଳି ଦେଉଥାଏ ନ ଦେଇ କମା। ଯେତେ ବି ଉଡ଼ିଲେ ଥକି ପଡ଼େ ନାହିଁ ଅଜର ଅମର ପକ୍ଷୀଟେ ସିଏ। ଯେଉଁ ଦେହେ ବାସ ନିଏ ତାର ପକ୍ଷ ଯେଣୁ ତାକୁ ଅତି ଭଲସେ ପାଏ ଦେହ ସହ ତାର ଅତୁଟ ବନ୍ଧନ। ଦେହୀର ସେ ପରା ମୁଖ୍ୟ ନାୟକ ଦେହୀ ପରିଚିତି ତା ପାଇଁ ମରତେ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲେ ଦେଖେ ଆଲୋକ। ଦେହ ମୋହ ପାଇଁ କେବଳ ଉଡ଼ଇ କାମନା ବାସନା ପକ୍ଷକୁ ମେଲି ସୁଖ ଦୁଃଖ ଦୁଇ ଫଳକୁ ଭୁଞ୍ଜଇ ଶରୀର କେବଳ ଏମନ ପାଇଁ ପରି ହରି ଯେବେ ଫଳ ଆଶା କେବେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ରେତା ହୋଇ ପାରେ କେ ଉଡ଼ି ମୁକତି ଲଭଇ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ର ସଂସାର ବନ୍ଧନ ନପାରେ ଭିଡ଼ି ତାହାର ଗତିକୁ ରୋଧିବା ଶକତି ନିଜେ ନ ଚାହିଁଲେ ନାହିଁ କାହାର। ସେଥିପାଇଁ ରୋଗ ଯନ୍ତ୍ରଣା ଶୋକରେ ନୀତି ତୋଳିଥାଏ ତାହାର ଘର। ଘୁରି ଘୁରି ବୁଲି ବାଟ ଅବାଟରେ ବୁଝି ପାରିଲେ ବି ତୃଷାର କଷ୍ଟ ମୋର ବୋଲି ସବୁକୁ ଆବରି ରହିପାରେ ନାହିଁ କେବେ ସନ୍ତୁଷ୍ଟ। ଉଡ଼ଇ ଆହୁରି ପାଇବା ଆଶାରେ ଶେଷେ ଛାଡ଼ି ପଡ଼େ ଯେବେଟି ପକ୍ଷ। ଅବଶ ମନତା ପଞ୍ଜୁରୀକୁ ଛାଡ଼ି ନୂତନ ଆଶ୍ରୟ ଏ ଧରା ବକ୍ଷ। ଆଚ୍ଛା, ବୀର କିଶୋର ଭାଇ ତାଙ୍କ କବିତାଟି ମତେ ଦେଇଛନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ଅନୁମତି ଦେବେ ମୁଁ ସେ କବିତାଟି ପଢିବି। ୟା ପରେ ପଢିବେ ଆଉ। ସେଟା ପଢିବେ ଆଉ। ବହୁତ ସୁନ୍ଦର କବିତା ଆଉ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱରରେ ବିନୋପଙ୍କ କବିତାଟି ମଧ୍ୟ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିଲା। ଆମେ ଏଇ ସୁନ୍ଦର ପ୍ରୟାସର ସଦୁପଯୋଗ କରିବା। ଆପଣ ଯେମିତି କହୁଛନ୍ତି ନିଜର କବିତା ଶୀର୍ଷକ ସହ ପଢିବା, ସମସ୍ତେ ଟିକେ ସମୟ ଅନୁଭୂତି ହବା। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବି ସୂର୍ଯ୍ୟ କୁମାର ପାଣିଗ୍ରାହୀଙ୍କୁ। ସେ ପଢିବେ ବଲାଙ୍ଗୀର ଅନୁସୟା ସାହୁଙ୍କର କବିତା। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବା। ସ୍ୱାଗତମ୍ ସୂର୍ଯ୍ୟ କୁମାର ପାଣିଗ୍ରାହୀ ମହୋଦୟ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆଜି ଆମର ସାହିତ୍ୟ କବିବନ୍ଧୁ ପରିବାରର କବିତା ଆସରର ଏଇଟା ଗୋଟେ ଅନନ୍ୟ ଆସର ହେଇଛି। এই ଆସରର ସମୀକ୍ଷକ ଅଛନ୍ତି ଶ୍ରୀମାନ ନୀଳକଣ୍ଠ ତ୍ରିପାଠୀ ମହୋଦୟ। ତାଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ, ଅଭିନନ୍ଦନ। ମୋତେ ଯେଉଁ କବିତାଟି ଦେଇଛନ୍ତି ଅନସୂୟା ସାହୁ, ଦିଗବର୍ଦା, ଝାରଖଣ୍ଡ ପୂର୍ବ ସିଂଭୂମ ଅଞ୍ଚଳ ସେ ଭଉଣୀ। ଆଜି ରାସର ଯେମିତି ଗୋଟେ ନିଆରା ହେଇଛି ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି, ତ ୟାଙ୍କର କବିତାଟି ମଧ୍ୟ ସେମିତି ନିଆରା ହେଇଛି। ସେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପରିକଳ୍ପନା କରିଛନ୍ତି ଆମର ଏଇ କବିବନ୍ଧୁ ପରିବାରଟାକୁ। ଆଜି ଏଇ ଆସରଟାକୁ ସେ ଗୋଟେ କଚେରୀର ପରିକଳ୍ପନା କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେଥିରେ ପ୍ରଣତି ଭଉଣୀ ହେଇଛନ୍ତି ଜଜ୍। ମୁଁ ଆଗରୁ ଜାଣିଥିଲେ ମୁଁ ଆବେଦନ କରିଥାନ୍ତି ହେବା ପାଇଁ ଷ୍ଟେନୋଗ୍ରାଫର। ଏଟା ଶେଷରେ ଯୋଡ଼ିଦେବି ମୁଁ। ଆଉ ଆରମ୍ଭ କରୁଛି। ମୁଁ ଭଲ ପାଏ
तुम कविता कचेरी ना बालेश्वर शीर्षकटी हूँ कचेरी ना बालेश्वर कचेरी ना बालेश्वर जर्ज हो बसी प्रणति महापात्र कचेरी ना बालेश्वर क्यों दिन क्यों प्रोग्राम हेबो बसी करंती विचार प्रणति महापात्र कचेरी ना बालेश्वर आसीगले बुध गुरु आउ शुक्रवार क्यों दिन पाली पड़िबो क्यों पंडितंकर बसी करंती विचार प्रणति महापात्र कचेरी ना बालेश्वर 7 दिन पर आसी जाए शनिवार 7 ରୁ 9 पर्यंत चले कविता आसर क्यों दिन क्यों विषय थाए सबु जना तांकर कचेरी ना बालेश्वर तापरे पुणी आसी जाए रविवार गूगल मीट रे केबे केबे चले कविता आसर पुणी क्यों दिन थाए लिखित गप आसर कचेरी ना बालेश्वर जर्ज होई बसिचंती प्रणति महापात्र रीता अपराजिता भौणी अटंती बारिस्टर कचेरी ना बालेश्वर आगरू मु जानी आवेदन करिथांती हेबा पाए स्टेनोग्राफर एटा मु टिके जोड़ी देछि हो जय जगन्नाथ धन्यवाद समस्त को माने अनुसार साहब अपांगटू एबले नियारा कविता संभव हेले एटा प्रणति अपांगु तार मु निश्चय क्रेडिट देवी कारण सी सब बेले जगन्नाथ भक्ति मूलक कविता लिखती आम आसर बारंबार लिखा द्वारा से परिवर्तित गोटे निरा भिन्न धरण कविता लिखिं बहुत साधुवाद जनइबी आपण बहुत सुंदर गायन कर बहुत बहुत साधुवाद आउ क्रेडिट प्रणति अप्पा देवी जे प्रणति अप्पा सब समस्त प्रेरित करती समस्ते लेखि चल कारण आम शब्द केबे व्यर्थ जीवनी लेखिबाटा केबे ना केबे कोनोसी काम रे लागिबो तो बहुत बहुत साधुवाद चलो आगु का आगेबा अनुपमा शर्मा अप्पा को स्वागत करिबी से पढ़िबे लीलामणि दास कर कविता स्वागतम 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 अशेष अशेष धन्यवाद रीता भौणी आज आसर समस्त मोर सारस्वत प्रणाम विशेष करी प्रणति भौणी कर ये नियारा पदक्षेप को अभिनंदन शुभेच्छा शुभ आशीर्वाद जगह कर दबर मु पढ़ुची टिके एथरू पढ़िबी तो कर दे टिके स्कोर कर दे हां कोठी अछि एटा बड़ मोर कवि कोन लीलामयी दास भौणीकर केन्द्रापड़ा से देइचंती तांकर कवितार शीर्षक है समय चलवाटा तार केही देखी नाही अविरत से चलुची दुनियार सबु सत मिछर हिसाब से तक रखिची थरे चली गले आउ फेरे नाही अफेरंता तार बाट हेउ दुख बा हेउ सुख किछि नाही ता पाई आकट अपेक्षा करेनी काहारी को से सबु ठारू बलवान हेउ धनी अबा हेउ धनहीन सबुरी पाखे समान समय नामटी धारण करिछि सर्वत्र से विद्यमान ताहारी इशारा रे संसार चले धरा ताहार अधीन काहा पाई आने धनर प्राचुर्य काहा को करे कांगाल दुख परे सुख निश्चय आसीब न हुआ अथय बाल समयर मूल्य बुझे जेउ जन तापाई से कर्म दानी जो नर ताकू अवहेला करे अटे बड़ से अज्ञानी चक परी से तो गुरु थाए से तो सुख दुख साथे धरी भल मंद सबू ताहारी अधीन न हुए से तो काहारी कविताटी समाप्त हैला धन्यवाद लीलामयी दास बहुत धन्यवाद तांकु भी धन्यवाद सुंदर कविता पे और अनुभव बहुत सुंदर परिवेशन करछंदी आपन को मध्य धन्यवाद सबुडी सही कथा समय आ जे का को रीता भौणी स्वागतम टाइम एंड टाइड वेट फॉर नन चलंतु स्वागत करिबा लीलामयी दास
भौणी जे कि केन्द्रापड़ारू आछंती आ से पढ़िबे अनुपमा नाथ शर्मांकर कविता। स्वागतम स्वागतम स्वागतम। प्रणाम। आज संध्या आसर उपस्थित समस्त सारस्वत साधक साधिका मान मोर आंतरिक शुभेच्छा। ज्येष्ठ श्रेष्ठ समस्त द्वितीय ईश्वर मान मो प्रणाम जनाऊँगी। आज निरा पदक्षेप प्रणति प्रणाम। आज मोर कवितार कविता मुझे अनुभव भौणी ठारू तांकर शीर्षक कविता वर्षा आसी वर्षा आसी मेघ सवारी रे कला ओढ़णीटी टाणी झुम झुम करी ताल पकाई नाचुची बरसा राणी। बरसा को देखी खिली खिली होई हसुची आम धरणी तार आगमने नाचुची मयूर पुछ को मेलाई तार झिरी झिरी होई बरसुची पानी गाँ दांडे सुधार पानी सुओरे कागज डंगा भासी भासी चली जाए रही रही शुभे असुनी सोन फाटी पड़ुअछि अंबर चिकमिक करी बिजुली मारुछि कि सुंदर हीरा रंगर मंडुक रडुची के कटर पानी कूलरे थाई जुई जाई हेना फुटी बासिलाणी स्वागत करिबा पई कृषक भाईर मन मताणिया गीत खेतरू आसुची धाई कृषक भाईर मन मताणिया गीत खेतरू आसुची धाई। जय जगन्नाथ। बहुत सुंदर थी कविता तो ये कविता पाई पाठ करने निजक धन्य मन कर मत कविता पाठ करने देले। जय जगन्नाथ। प्रणाम। कविता बहुत सुंदर परिवेशन करे मते तो लागुची कविता असर वर्षा हो बहुत अपन दुई जन को साधुवाद। चलंतु स्वागत करिबा अरुण भाई को जे कि कविता पढ़िबे स्नेह अपांकर। स्वागतम स्वागतम स्वागतम। समस्त समस्त तो बहुत धन्यवाद दे सारे आसर तेणु मु भावुची बेसी धन्यवाद भी दरकार नहीं। आम समस्त मिलमिशि कर जेहेतु ये निरा माने प्रयास निश्चित भाव समस्त भागीदारी हूँ ये कार्य बहुत आगे जाऊ। मोर आज पढ़ुवा कवितार शीर्षक तरंग लेखिका श्रीमती स्नेह मिश्र। नील तरंग रे अधीर सागर छुईबाकू बेला भूमि क्लांत शांत नुहे अविश्रांत धारा तनुरे ता बहु खाई किशोरी किशोर तनुरे तरंग सतेकी उछुला नई प्रेम आलिंगने तनु मन भिजे मनरे भंग भरी मोह माया भरा मनुष्य जीवन तरंग रे भरा प्राण अबुझा मनीष बुझी पारे नाही डूबी रहे प्रति क्षण जलरे तरंग तरंग रे जल भिन्न हेले भी अभिन्न तत्वज्ञानी जाने किपरि होई स्थिर ब्रह्मरे तरंग नदीर तरंग शांत सेना हुए सागरर संग मरे मनर तरंग आनंदरे लय प्रभुपाद परसरे। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। स्नेह अपांकर सुंदर कविता आपणकर आवृत्ति मध्य सुंदर। आपण दी जन को बहुत सारा साधुवाद जनाउची। एमती तरंग जुआर आस्था और कवि मानकर लेखनी मुन एमती सत चल हेउथाउ। वर्तमान मु स्नेह अपांक स्वागत करिबी। से पढ़िबे अरुण भाई का कविता। स्वागतम स्वागतम स्वागतम। अनुसया अपा को छाड़ी देला जे अनुसया स्नेह अपा तो लेफ्ट नहीं गले अनुसया भूणी को डाकंतु ताले अपा तो जोड़ी आपण को मंच रे स्वागत। आपण का कविता परिवेशन करंतु। सुभागलानी मते डाकिले की आज्ञा आज्ञा पढ़ंतु आपण। हेलो जय श्री जगन्नाथ। जय श्री जगन्नाथ। सुबुचे की मोर भॉइस। हेलो आज्ञा आज्ञा टिके रुहंतु अनुसया अपा पढुचंती। ओके ओके ओके।
ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ, ମୋତି ଭଉଣୀଙ୍କୁ ପ୍ରଣାମ, ଆଉ ସୂର୍ଯ୍ୟ କୁମାର ପାଣିଗ୍ରାହୀ ମହାଶୟଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୋର ପ୍ରଣାମ। ମୋ କବିତାଟି ପାଠ କରିଥିବାରୁ ତାଙ୍କୁ, ଆଉ ଅପରାଜିତା ଭଉଣୀଙ୍କୁ ପସନ୍ଦ ହେଇଥିବାରୁ। ମୋତେ ଟିକେ ମୋବାଇଲରୁ ବାହାର କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୁଁ ଭଲ ପାଏ ତୁମ କବିତା ପ୍ରୋଗ୍ରାମଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି ଉଦାରତା। ଟିକେ ହାତ ଲେଖାରେ ତ ପଢ଼ିବା ପାଇଁ ତ ଲେଟ୍ ହେବ ମନେ ହୁଏ। ବୋତଲ କହୁଛି ମୁହିଁ, ବୋତଲ କହୁଛି ମୁହିଁ, ମଣ ହେ ମଣିଷ ଭାଇ, କାହାଠାରେ ଭେଦ ନାହିଁ, ସଭିଙ୍କୁ ଆପଣା ମଣଇ, ଯାହାର ଯା ଦରକାର ଧରି କରେ ଉପକାର, କାହାଠାରେ ନୁହଁଇ ମୁଁ ନିର୍ଦ୍ଦୟ ନିଷ୍ଠୁର, ତେଣୁକରି ସର୍ବେ ମୋତେ କରନ୍ତି ଆଦର, ଔଷଧ ରଖନ୍ତି ମୋଠି ରୋଗୀ ଓ ଡାକ୍ତର, ଫଳ ଦୁଷ୍ଟ ଜନ ପାଇଁ ମୋ ହୃଦୟ ମଦ, ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜନ ପାଇଁ ରଖେ ମୋ ହୃଦୟ ଅମୃତ, ଦଧି ମଧୁ କ୍ଷୀର ଘୃତ ତା ସଙ୍ଗେ ଭାତ, ଦେବଗଣେ ଦୁଷ୍ଟ ହନ୍ତି ଖାଇ ପଞ୍ଚାମୃତ, ବିଷ କୀଟନାଶକ ପାଇଁ କୃଷକର ପ୍ରିୟ, ତୃଷାର୍ଥ ଜନଙ୍କ ପାଇଁ ଧରି ରଖେ ପୟ, ବିଜ୍ଞାନଗାରରେ ମୁହିଁ ଧରେ ରସାୟନ, ବିଜ୍ଞାନୀ ଶିକ୍ଷକ ତ ହଉ କରେ ଶିକ୍ଷାଦାନ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ପ୍ରଣାମ। ଆଉ ପଦେ ଛାଡ଼ିଦେଲେ, ଆଉ ପଦେ ଛାଡ଼ିଦେଲେ। ହ୍ୟାଲୋ, ଶୁଭୁଛି ନା? ଭଉଣୀ ଆଉ ପଦେ ଛାଡ଼ିଦେଲେ, ଡାହାଣ ପାଖରେ ମନୁଷ୍ୟ ସମାଜ ତୁମ ଅଟଇବି ବିରଳ, ମୋ ପରି କିଏ ଅଛି ଉଦାର ସରଳ। ଧନ୍ୟବାଦ। ଶୁଭୁନି ଶୁଭୁନି ଭଉଣୀ, ଶୁଭୁନି ରୀତା ଭଉଣୀ। ମୋ କଥା ଶୁଭୁଛି ନା ନାଇଁ? ନାଇଁ ଶୁଭୁନି ବିଲକୁଲ। ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଭୁଛି? ଶୁଭିଲା ଶୁଭିଲା। ଏବେ ଶୁଭିଲା। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବି। ସୁନ୍ଦର କବିତା। ସ୍ନେହ ଅପା ପଢନ୍ତୁ। ସ୍ନେହ ଅପା। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ। ମତେ ଜଷ୍ଟ ଏଇଲେ ଶୁଭିଲା। ସରି, ପ୍ରଥମେ ମୁଁ ତ କ୍ଷମା ଚାହିଁ ନଉଛି ଅରୁଣ ଭାଇଙ୍କଠୁ। ତାଙ୍କର ଜଷ୍ଟ ମୁଁ ଓପନ କଲା ବେଳକୁ ସେଇଟା ବନ୍ଦ ହେଇଗଲା। ଆଉ ଆଜିର ଏତେ ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ନିଆରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମସ୍ତେ ତ କହିସାରିଣି। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଶ୍ରେଷ୍ଠ କନିଷ୍ଠ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ସାରସ୍ୱତ ପ୍ରଣାମ। ଆଉ ସବୁବେଳେ ଏମିତି ନିଆରା ପ୍ରୋଗ୍ରାମ ହୁଏ। ହୁଏତ ଆଗକୁ ଏଇ ନିଆରାଟା ପ୍ରଥମ ହେଇକି ରହିଯିବ, ଆଉ ସମସ୍ତେ ତାକୁ ମଧ୍ୟ ଫଲୋ କରିବେ। ଆଉ ଏଇଠି ଆମର ବୃତ୍ତିରେ ତ ଆମର ଅରୁଣ ଭାଇ ହଉଛନ୍ତି ଜଣେ ବୈଜ୍ଞାନିକ, କିନ୍ତୁ ସେ ତାଙ୍କର ପ୍ରେୟସୀ ମାନସୀ ପ୍ରେୟସୀକୁ କଣ ସେ ସନ୍ଦେଶ ପଠେଇଛନ୍ତି, କେମିତି ସେ ଅପେକ୍ଷା କରିକି ରହିଛନ୍ତି, ଯେମିତି କୁମୁଦିନୀ ଚାହିଁଥାଏ ଚାନ୍ଦକୁ, ସେମିତି ତାଙ୍କ କବିତାରେ ସେ ପରିବେଷଣ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କର କବିତାଟି ଆସିଛି, ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ଆଜି ବି ସେମିତି ଭାଇ ତାଙ୍କର ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛନ୍ତି, ସତରେ କେତେ ଆସିବେ ତାଙ୍କର ପ୍ରେୟସୀ। କେମିତି କେଉଁଠୁ ଆସିଥିଲ ତୁମେ ନୀଳ ସପନକୁ ଧରି, ପଥ ଆଲୋକିତ କରି ଚାଲିଗଲ, ପଥ ଆଲୋକିତ କରି ଚାଲିଗଲ, ମୌନେ ମନକୁ ମାରି, ମୌନେ ମନକୁ ମାରି। ତୁମରି ସ୍ମୃତିରେ ଲେଖି ଅଛି ଗୀତ, ତୁମରି ସ୍ମୃତିରେ ଲେଖି ଅଛି ଗୀତ, ମନ ଅଞ୍ଜଳିରେ ପ୍ରେମର ଅମୃତ ବହିଯାଏ ଝରି ଝରି। ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି, ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ଯେଉଁ ହସ ତୁମ ଦେଖିଥିଲା ଦିନେ, ପତରେ ଶିଶିର ବିନ୍ଦୁ, ହୃଦୟ ଗହ୍ୱରେ ଜନ୍ମ ନେଇଥିଲା ନୂଆ କବିତାର ସିନ୍ଧୁ, ନୂଆ କବିତାର ସିନ୍ଧୁ। ପାହାନ୍ତି ଆକାଶେ ଲୁଚି ଗଲା ତାରା, ପାହାନ୍ତି ଆକାଶେ ଲୁଚି ଗଲା ତାରା, ପ୍ରାଚୀ ଆକାଶରେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ତୋରା, ଆସିଥିଲା ଯେବେ ମାଡ଼ି
ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି, ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ସତରେ କେତେ ଇନ୍ତଜାର କରୁଛନ୍ତି ଭାଇ। ନ ଜାଣି ପାରିଲି ତୁମ ନାମ ସତେ, ନ ଜାଣି ପାରିଲି ତୁମ ନାମ ସତେ, ନ ଭାବି ପାରି କାହାଣୀ। ସ୍ନିଗ୍ଧ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଙ୍କି ଦେଇଗଲି ଚିତ୍ରରେ ସେଇ ଠାଣି, ଚିତ୍ରରେ ସେଇ ଠାଣି। ସ୍ମିତ ଚାହାଣୀରେ ଭରି ନିରବତା, ସ୍ମିତ ଚାହାଣୀରେ ଭରି ନିରବତା, ଗାଉଥିଲ ସତେ ପ୍ರಣୟ କବିତା। ମନେ ସତ ଆଶା ଧରି, ମନେ ସତ ଆଶା ଧରି, ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଫେରି ଥରେ ଫେରି, ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ଫେରି ଆସି ବସି ଗଛ ଛାୟା ତଳେ, ଫେରି ଆସି ବସି ଗଛ ଛାୟା ତଳେ, ମୁଁ ଚାହିଁଲି ତୁମ ଦିଗ, ଆଲୋକର ଛୁଆଁ ଲାଗିଲା କି ମୋତେ, ପୂର୍ଣ୍ଣ ତୁମ ଅନୁରାଗ, ପୂର୍ଣ୍ଣ ତୁମ ଅନୁରାଗ। ସତେ କି ଉଛୁଳା ଜୀବନ ଯମୁନା, ସତେ କି ଉଛୁଳା ଜୀବନ ଯମୁନା, ନ ପାଇ ତୁମକୁ ମନ ବି ମାନେ ନା, ନିଦ୍ରା ଯାଇଛି ଫେରି। ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି, ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ଅସମୟ ଚାଲିଗଲ ଦେଇ ହସ, ଥିଲା ସେ ଆଖିରେ ଜକ, ଅଧରେ ଅକୁହା ଭାଷା ରହିଗଲା ପହଞ୍ଚି ପାରିନି କୂଳ। ଅସମୟ ଚାଲିଗଲ ଦେଇ ହସ, ଥିଲା ସେ ଆଖିରେ ଜଳ, ଅଧରେ ଅକୁହା ଭାଷା ରହିଗଲା ପହଞ୍ଚି ପାରିନି କୂଳ। ଜୁଆର ଭଟାତ ଜହ୍ନକୁ ସାମାନ୍ୟ, ଜୁଆର ଭଟାତ ଜହ୍ନକୁ ସାମାନ୍ୟ, ସମ୍ପର୍କର ସୂତ୍ର ସୃଷ୍ଟିରେ ଅନନ୍ୟ, ପଙ୍କରେ ପଦ୍ମ ପରି। ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି, ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ଜୀବନ ଯାତ୍ରାରେ ଆସି ଅପରାହ୍ନ, ଜୀବନ ଯାତ୍ରାରେ ଆସି ଅପରାହ୍ନ, ତପନ ଫେରିବା ବେଳ, ତନ୍ଦ୍ରା ଛାଇଯିବ ନୀଳ ଗଗନରେ, ତନ୍ଦ୍ରା ଛାଇଯିବ ନୀଳ ଗଗନରେ, ଶଶାଙ୍କ କରିବେ ଖେଳ। ଜଳିବ ସେ ସଞ୍ଜବତୀ ଘରେ ଘରେ, ଆସିଯିବ ପୁଣି ରାତି ସପନରେ, ତୁମ ଚନ୍ଦ୍ରମାକୁ ଭରି। ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି, ମାନସୀ ଗୋ ସତେ ଆସିବ କି ଥରେ ଫେରି। ସତେ କେତେ ସୁନ୍ଦର ସେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛନ୍ତି। ମୁଁ ତ ପଢିକି ପୁରା ବେହୋସ ହେଇଗଲି। ଭାଉଜ କଣ କରିବେ ମୁଁ ଜାଣିନି, କ୍ଷମା କରିବେ। ମୋର କବିତାଟି ପଢି ଏଇଠି ଶେଷ କରିଦେଇଛି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଶ୍ରେଷ୍ଠ କନିଷ୍ଠ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ସାରସ୍ୱତ ପ୍ରଣାମ। ଆଉ ପୁଣି ଆଉ ଥରେ ମୁଁ କ୍ଷମା ଚାହିଁ ନେଇଯାଉଛି। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଅରୁଣ ଭାଇଙ୍କର କବିତା ଆଉ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସ୍ନେହ ଅପାଙ୍କର ପରିବେଷଣ। ଏମିତି ଡାକିଲେ ତ ପ୍ରିୟ ତ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ସେ ପୁଣି କହିବ ତୁମର ମୋର ସମ୍ପର୍କର ପରିଭାଷା କିଏ ଯଦି ପଚାରେ ମୁଁ କହିଦେବି ସେଇ ଫୁଲକୁ ପଚାର ସେ କାହିଁକି ସୁରଭିତ ହୁଏ। ତୁମର ମୋର ସମ୍ପର୍କର ପରିଭାଷା କିଏ ଯଦି ପଚାରେ ଭାଉଜ ତ ନିଶ୍ଚୟ ଉତ୍ତର ଦେବେ। ଏ ଜନ୍ମ ପାଇଁ ମୁଁ କେବଳ ତୁମର, ଯେଉଁଠି ତୁମ ପାଦ ଅଟକେ ସେଇଠି ମୋର ପରିସୀମା ସରିଯାଏ। ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଆପଣ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି। ଚାଲନ୍ତୁ ଏ ଭବ୍ୟ ମହାର୍ଘ୍ୟ ଆସରର ମୋର କର୍ତ୍ତବ୍ୟ ସରିଯାଇଛି। ମୋ ଅପାଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ନାଇଁ ରେ ବବିତା ପଢିବେ ବୋଧେ। ବବିତା ତ୍ରିପାଠୀ ଡାକିବ, ସେ ପଢିବେ ଅପାଙ୍କ କବିତା। ଆଉ ଅପରାଜିତା ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ଅପରାଜିତା ସାମଲ ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ସେ ଗୋଟେ କବିତା ପଢିବେ। ବବିତା ଅପା ପଢନ୍ତୁ। ଜୟ ଶ୍ରୀ ରାଧେ କୃଷ୍ଣ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ। ହଁ, ଆଉ ଆଜି ତ ଚାଲିଛି ଆଷାଢ଼, ଆଉ ପଢୁଛି ମୁଁ ଅକ୍ଷୟମାଳା ଖୁଡିଙ୍କ। ମୁଁ ତାଙ୍କ ଗୀତ ବହୁତ ଭଲ ପାଏ, ପିଲା ବେଳୁ ହିଁ ଭଲ ପାଏ। ତାଙ୍କର ଗୀତଟିଏ ପଢୁଛି। ତୁମ ମୋ ମଝିରେ ସମ୍ପର୍କ ସେ କି କବିତା ଆଉ କବିତା। ଗୋଟେ ମିନିଟ। କବିତା ଏମିତି କବିର କଲମେ ନାଇଁ ଶୁଣନ୍ତୁ, ସେ କବିତାଟି ମୋର, ତାଙ୍କ କବିତାଟି ପଢନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର କବିତାଟିକୁ ପଢିବେ ବୋଲି କହିଲେ। ଆପଣଙ୍କ କବିତାଟି ମୁଁ ପଠେଇ ଦେଇଛି ବବିତାଙ୍କ ପାଖକୁ, ସେ ପଢିବେ।
ମୋର ପ୍ରକୃତରେ ମୁଁ ଗପ ଲେଖିଥିଲି ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିକିରି କବିତାଟା ପଠେଇଦେଲି। କବିତା ଏମିତି କବିତା ଏମିତି କବିର କଲମେ ଝରୁଥାଉ ଝରୁଥାଉ କବିତାର ପ୍ରତି ଶବଦ ଏମିତି ପ୍ରେମ ପ୍ରେମ ବାସୁଥାଉ ନୈବେଦ୍ୟ ତୁମକୁ ହେଉ ତୁମ ପ୍ରେମେ ଯଦି ନ ଭିଜେ ସେ ଶବଦ ସେ କି କବିତା ଆଉ ଶୟନେ ସ୍ୱପନେ ଜାଗରଣେ ଅବା ତୁମକୁ ସେ ତୁମକୁ ଯେ ଆଙ୍କି ନାହିଁ ନାଥ ନାଥ ବୋଲି ଅନାଥ ହୋଇ ଯେ ବିକଳରେ ଡାକି ନାହିଁ ଅସହାୟ ବଣି ନାହିଁ ଗଗନେ ପବନେ ନ ଆଙ୍କେ ତୁମକୁ ରୂପରେ ପାଗଳ ହେଉ ସେ କି କବିତା ଆଉ ଭୋଗୀ ନାହିଁ ଯିଏ ଭକତିର ମଧୁ ପାଇନି ଯାତନା ଲହୁ ପିନ୍ଧି ନାହିଁ ଦେହେ ଦୁଃଖର ବେଦନା ବିରହ ଯାଉ ସ୍ମୃତି ଫର୍ଦ ଫର୍ଦ ହେଉ ଓହ୍ଲାଇ ପିନ୍ଧଇ ଆପଣା କରଇ ଆସେ ପୁଣି ଯାଉ ଯାଉ ସେ କି କବିତା ଆଉ ଦେଖିନି ନୟନେ ଘୋର ଅନ୍ଧକାର ଝଡ଼ରେ ବିଭତ୍ସ ଭାଉ ସକାଳ ସଞ୍ଜରେ ପ୍ରେମିକାଟି ହୋଇ ଲାଭାରେ ନ ଦଗ୍ଧେ ଯେହୁ ଲୁହରେ ସେ ଧୋଇ ଥାଉ ନ ଭୋଗେ ତୁମକୁ ଆରମ୍ଭ ଓ ଶେଷେ ପାଗଳର ଆଖ୍ୟା ଦେଉ ସେ କି କବିତା ଆଉ ସତରେ କବିତାଟି ବହୁତ ମନୋରମା ଆଉ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ଏତେ ସୁନ୍ଦର ମାନେ କବିତାଟି ହେଇଛି ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ନାଇଁ ଆପଣ ଶେଷ ପଦଟି ମାନେ ସତରେ ଗୋଟେ ଲୋକ ଯଦି ସେତିକି ମାନେ ପାଗଳାମି ନହବ ସେ ଲେଖି ବି ପାରିବନି। ନିଜର ମାନେ ନିଜ ମନର ଭିତରର ଭାବଟାକୁ ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ହେଲେ ପୁରା ମନଟା ତାର ପାଗଳାମି ହବା ନିହାତି ବି ଦରକାର ଲେଖିବା ପାଇଁ ବୋଲିକି ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲା ଗୀତଟା। ଠିକ ଅଛି ପରବର୍ତ୍ତୀ କବିତା ପାଇଁ ଡାକ ରୀତା। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଅପାଙ୍କର କବିତା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା। ପରିବେଷଣ ଟିକେ ଅପାଙ୍କର ନିଆରା ଥିଲା। ମତେ ଟିକେ ଖଟକା ଲାଗିଲା ପରିବେଷଣ କିନ୍ତୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଏଇ କବିତାଟା ମୁଁ ଆଗରୁ ମଧ୍ୟ ଅପାଙ୍କ ମୁଖରୁ ଶୁଣିଛି। ଯେବେଠୁ କବି ସାଜିଛି ମେଘଠୁ ବର୍ଷା ବୁନ୍ଦା ଫୁଲ ପାଖରୁ ମହକ ତାରା ପାଖରୁ ଚମକ ଜହ୍ନ ପାଖରୁ ଯୋଚନା କୋଇଲିକୁ ମଧୁସ୍ୱର ମାଗି ଚାଲିଛି ହେଲେ ମିଳୁଛି କେଉଁଠି ଏସବୁ ମତେ। ଅପା ସୁନ୍ଦର ସମର୍ପଣ ଭାବରେ କବିତାଟି ଆପଣ ପରିବେଷଣ କରିଛନ୍ତି। ବହୁତ ବହୁତ ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି। ଅପାଙ୍କୁ ସୁନ୍ଦର ନିଆରା କବିତା ପାଇଁ ମଧ୍ୟ ବହୁତ ସାରା ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବା ସମ୍ଭାବନାର ସ୍ୱରାଣୀ ଆଉ ଜଣେ କବିୟତ୍ରୀଙ୍କୁ ଅପରାଜିତା ଭଉଣୀଙ୍କୁ। ସେ ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର କବିତାଟି ପରିବେଷଣ କରି ନାଇଁ ସେ ଆଉ କାହାର କବିତା ପରିବେଷଣ କରିବେ ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ। ସେ ନିଜ ମୁଖରେ କବିତାର ନାଁ ଓ କବିଙ୍କ ନାଁ କହିଦେବେ। ନମସ୍କାର ସମସ୍ତଙ୍କୁ। ମୁଁ କିଛି କବିତା ଲେଖିନି କିନ୍ତୁ ମତେ ଭଲ ଲାଗିଲା ବୋଲି ମୁଁ ଏ ଆସରରେ ଯୋଗ ଦେବାକୁ ଇଚ୍ଛା କଲି। ଆଉ ମୁଁ ଲେଖୁଥିଲି କଲେଜରେ ପଢିବା ବେଳେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଲେଖୁଥିଲି କିନ୍ତୁ ସମୟ ଜଞ୍ଜାଳରେ ପଡିକି ମତେ ସମୟ ବି ହଉନି କି ମୁଁ ପ୍ରଣତି ଅପାଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟା ମତେ ଭଲ ଲାଗେ। ଆଜି ବହୁତ ସମୟ ବାହାର କରିକି ମୁଁ ଯୋଗ ଦେବାକୁ ଇଚ୍ଛା କଲି ଆଉ ମତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା ଆଜି। ଧନ୍ୟବାଦ। ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଆପଣ ଆଜି ପ୍ରୟାସ ଥିଲା ଅନ୍ୟ କାହାର କବିତା ପଢିବା। ଆପଣ ଜାଣିଥିଲେ ତାହେଲେ ଆଉ କାହାର କବିତା ନେଇକି ପଢି ପାରିଥାନ୍ତେ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ସୁନ୍ଦର ଭାବେ ମୁଁ ଆଗକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି।
ठीक अच्छे आज आशा सतरे बहुत सुंदर बहुत नियारा बहुत मन छुआ होता मो तो शब्द अपा कही तुम गणी गणी की कह भी गणी गणी की कही अपा गोटे गोटे कविता केवल रहिले हमर वीर किशोर बाबा कविताटी अर्जुन भाई पढ़िबे। अर्जुन भाई को स्वागत करूची से वीर किशोर बाबा कविताटी परिवेशन करिवे। स्वागतम स्वागतम स्वागतम। धन्यवाद आपन को रीता होणी। मु आउ थरे कविता पाठ करूची वीर किशोर भाई नाकर तांकर कविता शीर्षक मु भल पाए तुम कविता। मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता जेमिति लेख जहा भी लेख जानी पारे ना से कहीं के जानी मते सदा लगे बहुत मीठा मते सदा लगे बहुत मीठा मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता। शब्द हेउ पछे जेते जटिल की जेते सरल भाव देई थाओ अति निर्मल अति तरल पाठक भावरे तुम कविता को पढ़ी जाए न पकाई आखिर पता मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता। केबे कवितारे हसर छिटा केबे भी केमुठी लुहर भट्टा केबे पूर्णिमा रे अमासई केबे बैसाखरे पिकर आबई प्रेम प्रीति आउ भल पाइबारे भरपूर थाए अनेक कथा भरपूर थाए अनेक कथा मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता। केबे संज आसी सकाळ हुए केबे रवि हुए हस्त भी हुए तुम कविता रे मु बुड़ी जाई रस पिपासु मु से रस पिए कहिबी एतिकी कहा पाई तुमे लेख कि न लेख मो पाई निहाती निहाती लेखिब हस ओ कांदर दुख ओ सुखर दुई चारि पद मिठा कविता मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता। एतिकिरे कविता शीर्षक मु भल पाए तुम कविता शेष होला। समस्त को धन्यवाद। जय जगन्नाथ। बहुत बहुत धन्यवाद साधुवाद। आज जो शीर्षक को लेकिन जो मैंने कविता लिखिं धन्यवाद जनाऊँ कारण अपार सुंदर शीर्षक दे आपण मैंने से शीर्षक को लेकिन बाबा बहुत सुंदर कविता लिखिं आपणकर परिवेशन बहुत सुंदर। मु भल पाए तुम कविता आउ किए पढ़ू कि न पढ़ू तुम अश्रु प्रतिटी बुंदा मो साहित्य चाहे आउ कि न शुणु प्रतिटी छंद मु शुणा चाहे मु भल पाए तुम कविता मु भल पाए तुम कविता। बहुत बहुत साधुवाद आपण दुई जन को बहुत सारा साधुवाद बहुत सारा धन्यवाद। धन्यवाद साधुवाद अपांग सुंदर बलिष्ठ प्रयास पाई ए कविता करूची। जय जगन्नाथ। कविता पढ़ी जा हो बहुत बहुत धन्यवाद। शेषर पदटी आपण रखिछन्ती बहुत सुंदर कविता। आज 20टी कविता आमे समस्ते समस्तकर कविता पढ़ी आउ कई कही ना आज कविता आसर रे मो कवितार शीर्षक बोली कई कही ना समस्ते कहते आज कविता आसर रे मु भल पाउथिबा कविता को ये हूँ गोटे सुंदर टैग लाइन मु भल पाए तुम कविता। ये हूँ बहुत सुंदर प्रेरणादायी कथा आउ स्नेह अपा कहते अन्य मान भी कहते आमे गोटे नुआ प्रयास करिचु आमे सबुबले नुआ करू किंतु कालर कराल बक्षरे धीरे धीरे समस्ते कहती आको आमे करिथिलु आको आमे करिथिलु बोली ये नाटा को से माने नहीं जानती किंतु साहित्य पई युद्ध करुथिबा से फकीर मोहन जो पथ परिष्कृत करिचंती आउ
जो भली भावरे लिखिथिले जे हेउ पछके से निकृष्ट मो मातृभाषा मते श्रेष्ठ आउ केही लेखि नाहंती ए भली शब्द जेते जे कहिले भी सुद्धा मु साहित्य पई युद्ध करूची ए शब्द को केही लेखि परिबेनी कि ए शब्द को केही चोरी करि परिबेनी जा भी हो आजी शेषर कविताटिए पढ़ी आजिर आसर को सांग करबा प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी कथारे आमे 9टा सुद्धा शेष करदबा मु गोटे कविताटिए पढ़ी समस्त उद्देश्य रे जहा कि अरुण भाई आज जो कविता लिखुतिले जो कविता पढ़ी स्नेह अपा मु तांकरी उद्देश्य रे रखिबी बरसा छाती रे भी जळुची अमाजन रन्या सुखिला वक्ष देश हाहाकार करुछि सागरर फुलेई जन्हटा अमावास्या बेला रे फुलेई जन्हटा अमावास्या कोଳରେ गुमुरी गुमुरी कांदुछि पौष माघर शीतटा बैशाख झांजीरे झाळेई जाइछि गोलाप कढ़ आज लहुलुहाण होई लाल देखा जाउछि निज देहर कंटार शत आघात रे सरज तपन को शशि कई को अनेई पारु नाहंती केजाणी काहींकी तथापि अपेक्षा तते तू काले ऑर्डर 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 कही शेष राय देऊ तथापि अपेक्षा बासुआ दुकान रो चेनाचूर नवपतिर गुलुगुला आउ आगपरी भल लागुनी सेमिति पेंथा पेंथा होई झुलुची लाल टकटक डालिंब आंब तोटार पाचिला आंब सबु जेमिति स्थाणु सामुकारु मुक्ता उभान हो जाइछि तू काले आउ आसीबुनी तो ठिकणा बदली जाइछि फेरी आसुची सबु चिट्ठी तू चली जाइछु अफेरा राइजको तू फेरी जाई तू चली जाइछु अफेरा राइजको नुहे चंद्र की मंगल रे घर कलुनी सेठिकार बासिंदा होई जिबु हेले विश्वास अछि तू फेरिबु मो पाखकू तू आस बा न आस मु तते अपेक्षा करिछि मु तते अपेक्षा करिछि तथापि अपेक्षा तथापि अपेक्षा तथापि अपेक्षा अरुण भाईंकर कवितार प्रत्युत्तर बहुत सुंदर थिला आजिर कविता आसर आउ कविता आसर रे सेही समान कथा कहिबी सार्वभौमिक तथा सर्वधर्म समन्वयर राष्ट्र आम भारत वर्ष एठारे हिंसा नुहे शांतिर मलय बहे एठारे साहस शांति विश्वास झंडा उड़े एठारे कन्या को लक्ष्मी माँ को देवी बापा को जगन्नाथ बोली पूजा करा जाए आम भितरे ए स्नेह श्रद्धा भल पाइबा सबुबले रहू सबुबले रहिबा आवश्यक आउ सबुबले समस्ते प्रयास करिबा समस्तंकर कविता पढ़िबा को केवल पाठकटिए हवा उत्तम पाठकटिए गोटे भल स्रष्टाटिए ही पारे बहुत बहुत धन्यवाद बहुत सुंदर कविता आज समस्तंकर थिला सेथिपई आउ थरे समस्तंकु कृतांजलि पुटे प्रणाम जणाउची भाषा साहित्यर उन्नति करंतु आउ बाणी भंडार श्री वृद्धि करंतु एई भली सुंदर सुंदर कविता लिखि आपण माने समस्ते यशस्वी हुंतु साहित्य आकाशर जणे जणे उज्जवलतम ज्योतिष्मान हुंतु नक्षत्र हुंतु महाप्रभु पाखरे और माँ बीणा पाणी पाखरे यही कामना सह समस्त प्रणाम जणे निवेदन रखिबी आज कार्यक्रम जी सर्वप्रथमे आम समस्त साहित्यर उद्बोधनी देइथिले कवितार कथा कहिथिले साहित्यर गाथा गाइथिले जीवनर मंत्र गाइथिले आउ ए मुक्तिर मंत्र रे ए साहित्यर मंत्र रे संपर्कर मंत्र रे आउ समाजर ये स्रोत रे आम समस्त को बांधी देइथिले प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी महोदय को निवेदन रखिबी आज कार्यक्रम रे से शेष उद्बोधनी देबे शेष कथा रखिबे तापरे आमे परवर्ती कार्यक्रम केवल धन्यवाद और शांति पाठ को जीवा प्रकाश भाई गोटे कविता लिखिचंती तथापि मु पढ़ी देबी निहाती आजिर आसर लागे मनोहर सबुमुखे हस मल्ली बरसा असरा कविता पसरा पाखे पड़ुछि मौली अपराजिता फुटे अपराजिता उठे शरतर शोभा परी महालया श्राद्ध श्रद्धा रे आनिकी परसुची खीरी पुरी जनक सहित बसिचंती मित हाते हाते होई धरा धरी हाथ होई धरा धरी किए पढ़ुछि कविता कहार किए पढ़ुछि कहार कविता ममता और स्नेह भरी मु भल पाए तुम कविता को नियारा लागुछि अति मंच छाड़ीबा को आज तो कहा को केही तो देखु नाहंती मु भल पाए तुमर कविता भावना परिकल्पना पाई प्रणति को प्रणति करुछि धन्य तुमे महामान्या धन्य तुमे महामाई जय जगन्नाथ आपण को एई भली भाव रे महाप्रभु आशीर्वाद करंतु खूब बहुत सुंदर कविता लिखंतु शेषरे निवेदन रखिबी प्रोफेसर डॉक्टर नीलकंठ त्रिपाठी महोदय को दुई पद कथा रखिबे आजिर आसर को हमें सांग करबा सुस्वागत आज्ञा आपको
ଧନ୍ୟବାଦ। ଏଇ ଅକ୍ଷମାଳା ଅପାଙ୍କର କ୍ରାନ୍ତିକାରୀ ପଦରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ଏ ଆସର, ଯୋଉଠି ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କର ରଚନା ଅତ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚ କୋଟିର ଥିଲା। ବନଲକ୍ଷ୍ମୀ ଭଉଣୀଙ୍କର ମିଛମାୟାର ଏ ଦୁନିଆ ସ୍ୱାର୍ଥ ଶରୀରରେ କେହି କାହାକୁ ପଚାରନ୍ତି ନାହିଁ। ପ୍ରକାଶ ଭାଇଙ୍କର ନୂତନ ଭାବନାକୁ ରୂପକ ଦେବାର ରୂପକଳ୍ପର କଳାକୃତିର ଭଣ୍ଡାର, ମମତା ମଧୁର ଶବ୍ଦର ଗୁଞ୍ଜନ ଶୁଭେ ଏବଂ କୋଣାର୍କର କଥା କହୁଥିଲେ। ଜୀର୍ଣ୍ଣ କଳବର ଝାଉଁବଡ଼ ଭିତରେ ମର୍ମର ସ୍ୱରର କଥା, ବିନୋଦିନୀ ଅର୍ଜୁନ ଭାଇଙ୍କର ଭାବଭାଷାର ଜ୍ଞାନ ଜୀବନର କଥା। ଏଠି ଭଲ ପାଏ କବିତା ତମକୁ ଆଗକୁ ଶିଖାଇ ଦେବା ପାଇଁ ଭାବମଧୁର ସମର୍ପଣର ଭାବ। ପ୍ରଣତି ଭଉଣୀଙ୍କର ମଧୁର ମଧୁର ଲାଗେ ମୋ ମାଆର ଭାଷା, ମା ମାଟି ମାତୃଭାଷାକୁ ମନେ ରଖିଛି। ଚନ୍ଦ୍ରା ମ୍ୟାମଙ୍କର ଆଜିର କଥା, ଏ ପୁରୀ ପଥୁରିଆ ସାହିରୁ ସୁଦୂର ଆମେରିକା ଲାଲୁ ମାନସିଂହର କଥା, ମୋ ମାଟିର କଥା, ନନ୍ଦଳା ମାଟିର କଥା, ପାରିକୁଦର ମାଟିର କଥା, ଚିଲିକାର କଥା ଏବଂ କାନାଡ଼ାରେ ଥିଲାବେଳେ ସେ ହେମଲତା ମାୟାଧର ମାନସିଂହଙ୍କର ଯେଉଁ ନୋବେଲ ପ୍ରାଇଜର କଥା କହୁଥିଲେ, ତାଙ୍କର ମାଆଙ୍କର କଥା। ଏବଂ ଥରେ ସେ ସାହିତ୍ୟ ଆସରରେ ମଧ୍ୟ କଥା କହିଥିଲେ ଯେ ଉର୍ମୀ ପତ୍ରିକା ଯିଏ ବାହାରିଥିଲା, ପ୍ରଥମ କରି ବାହାରିଥିଲା ସେ ପତ୍ରିକା, ସେତେବେଳେ ସିଏ ସେଠି ଥିଲେ ଆମେରିକାରେ ଲେଖା ସେ ଦେଉଥିଲେ। ସଞ୍ଜିତା ରାଉତଙ୍କର, ବନଲକ୍ଷ୍ମୀ ମହାନ୍ତିଙ୍କର, ପ୍ରଣତ ଭଉଣୀଙ୍କର ଭାବଭକ୍ତି ସମାଜ ସଂସ୍କାରର କଥା, ରମ୍ୟ ରଞ୍ଜନା ଦୁବେଙ୍କ କବିତା, ଚାକିରି କରିଛି ଖଟିରେ ମାତିଛି ମୋଟା ଦରମା ପାଉଛି, ମୋବାଇଲ ଧରି ଫଟୋକୁ ମାଗିଛି, ସ୍ୱାମୀ ଢୁଳେଇ ପଡ଼ୁଛି, ପୁଅ କାନ୍ଦୁଛି ଏବଂ କ'ଣ କରିବ ତାର ବୁଝି ହଜିଯାଇଛି, ମୋବାଇଲ ହଜିଯାଇଛି, ସେ ନେଉରା ହେଉଛି, ତାର ଦୌଡ଼ିରେ ବାନ୍ଧି ଫୁଲେଇ ଛାତିକି ଚାଲୁଛି। ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର କବିତା। ସ୍ୱାମୀ ପତ୍ନୀଙ୍କର, ରୀତା ଭଉଣୀଙ୍କର କଥା, ସମୟ ବଦଳୁଛି, ରେବତୀ ସେ ଅଲୋଡ଼ା ଅଖୋଜା, ସେ କାହା ମୁଣ୍ଡର, ସେ ସ୍ରଷ୍ଟା ନୁହେଁ, ସେ ସୃଷ୍ଟି ମୋଠାରୁ ଆରମ୍ଭ, ସେ ବନ୍ଦ କୋଠରୀରେ ରଙ୍ଗମହଲରେ ଦୀର୍ଘଶ୍ୱାସର କଥା, ଝୁଣ୍ଟିବା ଶିଖିନି, ସେ ଅନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରି ଚାଲିଛି। ଆଜିର କଥା, ଆଜି ମାଟିର କଥା। ପ୍ରଶାନ୍ତ ରହଳ ବନ୍ଧୁଙ୍କର, ଭାଇଙ୍କର, ହେମନ୍ତ ସାହୁଙ୍କର କଥା, ଯେ ପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ତିଆରି କରିଛନ୍ତି 3 ଭାଗ ଜଳସ୍ଥଳର କଥା, ହାତ ଉପରେ ଉଡ଼ୁଛି, ପାଣିରେ ବୁଡ଼ୁଛି, ବର୍ଷା କରାଉଛି, ସବୁକୁ ଭାଙ୍ଗୁଛି ଏବଂ ତିଆରି ମଧ୍ୟ କରୁଛି। ମମତା ଶତପଥୀଙ୍କର, ରୀତା ଭଉଣୀଙ୍କର କଥା, ସେ ହୋଇପାରନ୍ତି କି ମୁଁ ପକ୍ଷୀ, ପକ୍ଷୀଟିଏ ହୋଇ ବାଦଲ ମୁକ୍ତ ମଣ୍ଡଳରେ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହ ଘଞ୍ଚ ବନରେ ଜୀବନର ମାଦକତା ଉପଭୋଗ କରନ୍ତି, ଖୋଲା ଆକାଶରେ ଉଡ଼ନ୍ତି, ମନରେ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖନ୍ତି ଏବଂ ସ୍ୱପ୍ନ ଭାଙ୍ଗି ବୋଲି ପୁଣି ଫେରି ଆସନ୍ତି ବାସ୍ତବ କଥାକୁ। ହେମନ୍ତ ସାହୁ, ପ୍ରଶାନ୍ତ ରାଉଳଙ୍କର କଥା, ସ୍ନେହ ତ୍ୟାଗର ଫଳ, ଏଠି ଧର୍ମ ନୈତିକ ସଦାଚାରର, ପିତାମାତା ପୁତ୍ରଙ୍କର ପ୍ରେରଣା, ଜୀବନର ପ୍ରେମ ତରୁ, ମାଆଙ୍କର ବାଣୀ, ପରଙ୍କ ଚିତା ଭୟଙ୍କର, ଏ ମୂଢ଼ ମନ ଜରା ଆଶ୍ରମକୁ ନକରି ମନ, ତେଣୁ ଏ ଅମୃତର ସନ୍ତାନ, ପ୍ରଥମେ ଗୁରୁ ପିତାମାତା ସେଇ ତାଙ୍କୁ ଆଶ୍ରୟ କର। ଶୁଭାମୟ ପତ୍ରୀ ପ୍ରକାଶ ମିଶ୍ରଙ୍କର